बिरसा जना महलाय झारखंड परदेसी, उलिहा तू ग्रामे खूटी पर खंडे। ई हरे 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 हाय, बिरसा जना महलाय झारखंड परदेसी, ओलिहा तू ग्रामे खूटी पर खांडे। जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागल आपने मन कुशल मंगल हुआ। तो चलो आज एक ऐसा शख्सियत से भेंट करवाई जे नागपुरी कर पारंपरिक गीत संगीत और आधुनिक गीत संगीत कर संगीत देवे ना, स्टेज कर पीछे से कह सकीलो, पर्दा कर पीछे से जे मन गायक मन के चमकायक में अपन योगदान देवे ना, ऐसा व्यक्तित्व से आज भेंट करवाई। यंग है, नया आदमी है और ई नागपुरी कर पारंपरिक गीत संगीत कर स्वर लिपि तैयार करत है, जे खुला रूप से तैयार करत है, जेकर कहे कर मतलब कि आवे वाला पीढ़ी के ई बताए के चाहे ना कि कैसे नागपुरी कर जे पारंपरिक गीत संगीत है उके गावल जा सकेला, कैसे उके धरल जा सकेला, ई विषय पे काम करत है, पीएचडी करत है, ओकर फाइनल आवा होवे वाला है। बहुत जल्दी आपने उनके मिली। बहुत सारे स्टेज में बहुत सारा बड़ बड़ कलाकार मन संगे कार्यक्रम कर रहे हैं और पारंपरिक वाद्य यंत्र बजाए ना, गावे ना, संगे संगे मांदर, ढोल, ढाक, नगाड़ा कर वादक तो है ही हैं। एखन वर्तमान में कीबोर्ड बजाए ना, जेके वर्गन कहे ना, और ई वाद्य यंत्र जे हमरे कर पारंपरिक वाद्य यंत्र संगे मिल के चार चांद लगा देवेला। तो ऐसा शख्सियत से आपने उनके भेंट करवाई। सुरेश महतो तो आपने मन बहुत कोई जानत हो और बहुत कोई इनके देख नहीं हो पाए और इनकर बहुत सारा कैसेट मन में, बहुत सारा एल्बम में या बहुत सारा गीत संगीत में इनकर एक तो म्यूजिक भी रहेला और बहुत जगह कार्यक्रम कर रहे हैं। तो दादा आपने के हमारे चैनल में बहुत बहुत जोहार है। जोहार जोहार। कैसन है आपने? ठीक है। ठीक है जी। बढ़िया है। हमार एक सिलसिला चलत है जो डॉक्यूमेंटेशन जो पारंपरिक चाहे नागपुरी क्षेत्र में जो काम कर रहे हैं से मन कर एक पॉडकास्ट के माध्यम से डिजिटल एक लाइब्रेरी कर जे हमार सपना है कि डिजिटल लाइब्रेरी होवे, जेकर में हर तरह का आदमी नागपुरी सेवी मन चाहे झारखंड कर जे कल्चर के सेवा देवत है से मन कर एक डॉक्यूमेंटेशन करे लाएगी, चूंकि इतिहास में रहे जैसन। तो वह प्रयास में आपने हम संपर्क कर लिया और फिर हमने बातचीत शुरू करा थी। सबसे पहले आपने कर एक छोटा सा परिचय, चूंकि आपने के तो बहुत कोई जाना था जे कलाकार परिवार कर हो से, लेकिन कलाकार परिवार का अलावे भी आपने के बहुत कोई ऐसा आदमी है जो नहीं जाना था। काले की आपने उन पर्दा कर पीछे काम करे ना, पर्दा पीछे कहे कर मतलब कि जो म्यूजिकल वाला जो ग्रुप है ना, सिर्फ पर्दा कर पीछे ही है, उमन के बगैर आदमी नहीं जाने। तो आपने के एक छोटा सा परिचय। तो हमार परिचय होला, हमार जन्म बुढ़मू थाना के एगो छोटा सा गांव केदली ग्राम में हमार जन्म होला और वर्तमान में हम एखन रहिला रातू में। अच्छा। तो हाई स्कूल का पढ़ाई लिखाई तो गाँव से होला। अच्छा। उसके बाद इंटर से लेके एम ए कर पढ़ाई रांची में। तो रांची में जब आपने इंटर तक पढ़ाई कर लिया तो क्या सब्जेक्ट नागपुरी पढ़ रहे हैं कि कुछ और? हाँ, हमरे इंटर से ही हमारे नागपुरी। अच्छा, के ऐसा सुझाव दिला कि नागपुरी पढ़े के चाहिए? सुझाव हमके कोई नहीं दिला। हाँ। एक्चुअली कहब तो हमके बचपन से ही, माने छोट से ही, माने हमके गीत संगीत में रुचि रहे। अच्छा। माने छोट से ही। हाँ। जब से होश होला हमार तब से ही हमके गीत संगीत में बहुत रुचि रहे। तो मैट्रिक पास कर ली, उसके बाद हमके लागल कि हमके नागपुरी पढ़े के चाहिए। तो इंटर में हम नागपुरी के रख ली। रख ली। अच्छा। और इंटर जब पास कर ली तो ऑनर्स और रहे हिस्ट्री पॉलिटिकल बहुत हिंदी वगैरह रहे सब रहे, लेकिन हम सोचली कि नहीं नागपुरी कर ही ऑनर्स करे चाहिए। अच्छा, तो नागपुरी ही लगातार हम और फिर आगे चल रहा। हाँ, और ये तो ये भी संगे संगे भी चललक, नागपुरी पढ़ाई भी चललक और संगे संगे अच्छा ये भी चललक। इकर इकर तो नागपुरी पढ़ाई तो हम मैट्रिक कर बात कर ली। हाँ। लेकिन ये सब माने छोटे से हमार चलत रहे। अच्छा, ये बटे आवे कर प्रेरणा के दिला कि गीत संगीत बटे चाहे गांव में उसन रहे हुए? गांव में उस समय तनी हम छोट रही, माने कतई कहो माने 5-6 साल 7 साल। अच्छा, तो उस समय हमारे गांव में मतलब एगो टीम चलत रहे कार्यक्रम ले न कार्यक्रम ले। माने हुआ बेंजो रहत रहे, मांदर ढोल झांझ करताल ये सब, तो हर शुक्रवार के मन बैठत रहे प्रैक्टिस करत रहे रात रात के। अच्छा, तो गांव में तो हमके पता लागल तो हमके भी जाए के। तो हमें जाए लागली तो घर वाला तो नहीं जाए तो है सेखन छोट रहे तो और बहुत का गीत संगीत। हाँ हाँ, कहाँ रात के कना रात अंधार के कहीं नखे जाए। हाँ, तो एगो हमर गाँव के रहे जीजा लागल रिश्ता में। अच्छा, उके हम सेट कर ली। हाँ, कि भाई तो के आवे है। हाँ, आज रात के हमर घर। हाँ, इतना बजे तबे हमके जाए दो, मैं तो नहीं जाए दो। ठीक, वो भी गावत रहे, एखनो गावेला। का नाम है उनका? उनकर बालकिशुन। अच्छा, महत्व है का। अच्छा, हमर जीजा जी लागे ना। अच्छा, तो उके बुला ली तो उ तो आला टाइम से। हाँ, संगे दियो चल गई तब तो वहाँ चलत है। तो शुरू दिन जाए है तो भाई अब हाँ पीछे तो हम बैठ गए। बैठते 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 तो लास्ट में कहा था ये हमार जीजा जी लागत रहे आज सुरेश भी आए हैं तो एगो गीत आज इनके भी चांस मिले मिले चाहिए, देवे के चाहिए। अच्छा, तो हाँ कैसे ना। तो बेंजो रहे, बेंजो हमार उसमें बजा रहे, वो दोस्ते है वो भी है। हाँ, प्रेमनाथ हुंडा। हाँ, वो बेंजो बजात रहे। अच्छा, और बहुत दिन संगे हम रहली भी कर सके, बाद में सब छोड़ दिला। एखन बजाए नहीं कि नहीं? नहीं, एखन नहीं बजात है। अच्छा। छोड़ दिला। तो फिर वो प्रैक्टिस चलते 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 गाना गाली। कौन गीत रहे उसमें? है डमकच मन चलत रहे। अच्छा, याद है का डमकच उस समय चलत रहे रहो। इतना इतना सुपर तो नहीं गा पाते रहे उस समय। तो पारंपरिक वाला का रसे कुछ अलग। हाँ, तो ये सब गीत के भाई टूटल फूटल में छोटा बस सुनत रही वह मन से सुनले गीत के भाई उस समय तो। अच्छा, छोट रही तो बहुत जैसे उबेरा जब पारंपरिक गीत संगीत होते रहे तो कोई तो गांव का सबसे नामी आदमी रहे हो, चाहे नाम बादल हो आसपास रहे। रहे हमारे गांव के रहे शिवालक साहब एखनो है। अच्छा, तो वो राइटर भी रहा है और गीत भी गाँव है ना। अच्छा, उनके भी जानकारी है। अच्छा, गीत संगीत के बारे में, ढोल बजाए ना, मांदर बजाए ना, गीतो गावे ना, आप लिखबो करे ना, गीत लिखे ना। अच्छा, तो उनकरे से आपने के तो उनकरे उम्र प्रैक्टिस करते रहे तो प्रोग्रामो करत रहे उमर इन्हें। अच्छा, तो बाद में जब सीखली तो हमरे भी प्रोग्राम जाए लागली, हमरे जाए लागली प्रोग्राम उस समय। तो अगल बगल कर बहुत मेला यात्रा में हमरे आपन से बैटरी और मशीन और चुंगा लेके हमारे प्रोग्राम गई। अच्छा, अपन से सो चोंगा रहत रही सब, ई सब साज बाज सब कुछ, खाली मांदर रहत रहे ढोल और अगर रहत रहे तो बांसुरी। अच्छा, ई बटे ताओ ई जे पारंपरिक से हट के हमरे विदेशी बाजा बटे भी गेली पारंपरिक ले ओकर से पहले का एगो धूम छोटा सा फिर हमरे बातचीत करब। तो नागपुरी है मैं। हाँ, कोई भी पारंपरिक जे आपने बजाए ना। देखो मर्दानी झूमर तो राग तो बहुत बहुत सारा है। हाँ हाँ, तो सब तो कही कहू तो मतलब सब पारंपरिक राग के। अब एखन तो जैसा जो सीजन है, अब एखन डमकचे एखन चली। हाँ, एखन तो डमकच चली पूरा शादी, शादियों गीत चली। हाँ, और झूमर में भी। हाँ, बहुत झूमर भी चली, मर्दानी झूमर में चली, मर्दानी झूमर भी बहुत बहुत पक्ष है ओकरो में। अच्छा, तो सुना थी हम। अच्छा, ये एक पक्ष मर्दानी झूमर का। मर्दानी झूमर के तो बहुत सारा पक्ष। हाँ, बहुत सारा पक्ष है। तो ये एक पक्ष अलग इकरो माने राग में बहुत माने वैरायटी इकरो में है। हाँ, वो तो पहर पहर के हाँ, हिसाब से भी गावे ना, और गावे का शैली भी शैली भी अलग अलग है। अच्छा, वो सब पे तो राग रागनी पे चर्चा करब, थोड़ा सिकर में हम जाने के चाहिए कि हमरे का जो पारंपरिक वाद्य है जैसे मांदर, ढोल, ढाक, नगाड़ा, सहनाए, बांसुरी मन है, और टोहिला मन पहले बाजत रहे, केंद्रा मन बाजत रहे, धीरे धीरे समय के साथ परिवर्तन होते चल गए, और समय के साथ परिवर्तन होना जरूरी भी है। हमरे पहले धोती करिया में रही, आज फुल पैंट शर्ट जीन्स मन में भी चला थी। म्यूजिक में भी बदलाव आला, जे पारंपरिक गीत संगीत रहे से के कैसेट मन में लेकर आला। आप कैसेट का दौर गेलक तो यूट्यूब आए गेलक, चाहे और भी बहुत सारा प्लेटफॉर्म आए गेलक। वाद्ययंत्र कर भी बहुत सारा प्लेटफॉर्म आलक, लेकिन कुछ ऐसा वाद्ययंत्र है जेकर में बदलाव नहीं हो सके, जेकर में बांसुरी हो गेलक, मांदर हो गेलक, ढाक में भी बदल देवा था आदमी। हाँ, टीन हाँ, के लिए लाना थे काट के जगह में, लेकिन सवादी नखे, लेकिन सवादी नखे बदलाव कुछ कुछ होला। और ई पारंपरिक वाद्य यंत्र कर संगे जब ई विदेशी ऑर्गन या जेके हमरे कीबोर्ड कर नाम से और कोई नाम नहीं के जाने कहन का। हाँ, कीबोर्ड कह सकीला, ऑर्गन कह सकीला, सिंथेसाइजर भी कह सकीला। हाँ, अच्छा, ई पारंपरिक वाद्य यंत्र तो ना लागे, नहीं, ई विदेशी वाद्य यंत्र के। और नागपुरी गीत संगीत में सबसे पहले ई बटे किए सुझाए रहे और अपने की बटे कैसे प्रेरणा मिला? देखो, सबसे पहले तो जब वहाँ प्रैक्टिस चलते रहे ना गांव में, हाँ, तो सबसे पहले तो हम मैंने गावत रही कहो। हाँ हाँ, तो गावत रही तो फिर गावत गाते गाते हमके लागल कि हमके मांदर सीखे के चाहिए। अच्छा, मन में लागल कि हमके हाँ। मांदर सीखे के चाहिए, तो मांदर के धर ली। तो जब मांदर के धर ली तब तो वो मन हमके गीत गावे बंद करवाए दिला प्रोग्राम में कि नहीं अब तो मांदर नहीं, रोड के मांदर रोड के बजाए खाए। अच्छा, रोड़े मांदर के बजाओ। अच्छा, उधर तो बहुत नाम प्रसिद्ध रहे जैसे राम पारस मली, राम प्रसाद हो गए, चाहे हाँ हाँ, वही तो उस समय सुदामा सिंह हो गए, प्रोग्राम भरमार रहे, तो इमर से उस समय हमार मुलाकात भेंट कहाँ से रही उस समय। हाँ, लेकिन नाम जानत रही और कैसेट मन में सबका नाम होत रहे तो गाना वाना सुनत रही, तो मनपूरा नायक। हाँ, तो के बांसुरी बजा है, के मांदर बजा है, के गाय है, तो हमरे कैसेट भी घरे बजा भी रही थी उसमें एम्पलीफायर। अच्छा, तो ठेठ कर हम पहले से भी बहुत बड़ा फैन ही, चाहे कोई भी सिंगर हो, सिंगर के तो हम एक्चुअली नहीं कहब, लेकिन सबकर गीत हमके ठेठ, जितना ठेठ सिंगर होला सबकर अच्छा, सबकर गीत हमके पसंद है। अच्छा, सबकर गावे कर। तो मांदर जैसे बजाते रहे तो मांदर से फिर इबटे कैसे आएगा? तो मांदर बजाते बजाते फिर प्रोग्राम में जब बहुत जगह जाए लगली, इससे उस समय तो आजाद कर दौर रहे, हमारे छोट रही तो आजाद सारी आजाद सरिता कर बिना प्रोग्राम नहीं होता रहे, नहीं होत रहे, कहीं भी प्रोग्राम होता आजाद सरिता। अच्छा, तो प्रोग्राम देखे जात रही तो एक्चुअली का रखे मन हमार स्टेज में जब देखली कीबोर्ड लागल उस समय बुट्टी मोड़ कर संजय है एखनो, अच्छा, वो बजात रहे कीबोर्ड। अच्छा, तो आजाद कर प्रोग्राम में बेसिकली वही बजात रहे। अच्छा, अक्सर तो देखली तो कीबोर्ड मन मन में हमके लागल इच्छा की इखो हमके सीखे के चाहिए। बिल्कुल, इच्छा मन में रहे तो सीख सके आदमी। काहे कि आधुनिक प्रोग्राम हो या हिंदी प्रोग्राम हो या कोनो प्रोग्राम हो, चाहे ठेठ हो चाहे आधुनिक हो, ये तो हके एक्चुअली विदेशी, लेकिन स्टेज मेकर बहुत बड़ा काम है। अच्छा, बहुत बड़ रोल है वो। और कहीं ना कहीं म्यूजिक के जे पारंपरिक गीत संगीत के अगर आगे बहुत दूर तक लेके में मन के भी बहुत योगदान है। हाँ, इसलिए कर योगदान है कि पहले का होता रहे ना, कभी कभी हारमोनियम अगर रहत रहे तो कहीं कहीं तो ठीक है, तो खाली बांसुरी में गावत रहे। अच्छा। तो बांसुरी में एकला गावे ले तनिकुन गायक वादक मन के तनिकुन बल नहीं मिलेला। हाँ हाँ, गैप नहीं मिला थे कहीं। हाँ, नहीं बल नहीं मिलेला। ई जे है ना ई रोड के सपोर्ट करी, सपोर्ट के साथ साथ रोड के बल देवी, मगर कहू ना घत लागी रहो। हाँ हाँ, मन गावे में घत इजीली लागी कहू काम के। अच्छा। अब बांसुरी जे बजात है तो बांसुरी बाजे थे उस समय भी हमरे इकर में खेली ला, तो बांसुरी वाला के भी अच्छा लागेला, तो वो भी इकर माध्यम से वो भी अच्छा बजाई और इकर माध्यम से फिर पारंपरिक। हाँ, इकर माध्यम से सिंगर के भी बल मिली। तो वही बजात रहे तो देखली तो इकरे आवाज हमके अच्छा लागला, सोचली कि सीखे के चाहिए। अच्छा, सीखे के चाहिए। तो उस समय छोटा सा एगो केसियो ले ली। हाँ। और केसियो कंपनी करे रहे छोटका, उकरे से अपने अपने प्रैक्टिस करत रहे। हाँ, धीरे धीरे से करके तो करते करते कुछ दिन हम है प्रेमनाथ जी बोलिए हम जो बेंजो बजात रहे। हाँ। उनकर से बहुत दिन हमरे बैंड पार्टी भी चला ली। शादी ब्याह में। हाँ, शादी ब्याह में बैंड पार्टी भी हमरे कर चलक कुछ दिन। अच्छा। बहुत दौर चलक। तब फिर प्रोग्राम करते करते संजय से हमार जान पहचान हो गया। तो उनके कहली कि हमको भी सीखना है भैया कीबोर्ड। सीखो, क्या दिक्कत है, तो कीबोर्ड तो लेना पड़ेगा। हाँ। तो उनके ठीक है लेंगे। तो उस समय कीबोर्ड उकरे उकरे माध्यम से 22,000 में SP10 ले रही हम उस समय। अच्छा। हमार पहला बड़ा कीबोर्ड और वह बरासी पारंपरिक। हाँ, सीख के जोड़ दिली तो ओके ले ली। तब ओकर बाद में सीखे लागली। तो जब भी आजाद कर उन्हें प्रोग्राम हुए हमारे क्षेत्र में, तो संजय से हमारे बातचीत हुए। तो बात करी तो भाई हाँ आ रहे हैं आज, वहाँ आना। तो प्रोग्राम हुए तो हम नीचे नहीं रहते, जाके ऊपर जगह कुर्सी में बगल में। हाँ। हम बैठ जाते रहे, वो बजाते रहते रहे, हम बैठ के देखते रहते रहे। तो बिहान बिहान का तलक लो सुरेश बजाओ, थोड़ा हम आते हैं बाहर से। अच्छा। तो बैठ गई। अब तो डर लागत है भाई, सिंगर मन तो साजिंदा सब बैठल ना है, मैं चलू और अचानक कोई दे देवी दे देवी तो दर्द लागे। आजाद अंसारी का प्रोग्राम है। हाँ हाँ। तो फिर बैठ गई हिम्मत करके कि चल देखल जाई। तो खाली ऐसे हाँ ऐसे खाली ऐसे धर के माने छुआ थी करते करते ऐसे करते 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 धीरे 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 माने आइडिया लाइक गेलक। लाइक गेलक। तो वो बेरा जब बजात रहे आपने मन तो संजय को रहे कहा थे और गुटी मोड़कर जी। हाँ हाँ हाँ। आपने और कोई कौन बजात रहे वगैरह एक कीबोर्ड वगैरह उस समय रहा जयकांत श्रीकांत रहा। अच्छा। और अपने कर भूषण मुंडू रहा। अच्छा। पारंपरिक में आपने संजय दामन हो गए उमन हो गए। हाँ हाँ। अच्छा। उस समय पारंपरिक में जयकांत मन भी रहा, सारा उमन रहा। हाँ, उमन भी अच्छा प्लेयर रहा। अच्छा। उमन का तो खैर बहुत। हाँ हाँ, बहुत योगदान भी है। हाँ, तो उस समय दुइये गो टीमें रहे, ज्यादा टीम नहीं रहे उस समय, 2-3 गो टीम रहे। तो बहुत टीम है। हाँ, एखन तो बहुत सारा टीम है, लेकिन उस समय और उस समय मैंने ज्यादा पारंपरिक कार्यक्रम होते रहे। हाँ, एखन तो बहुत आधुनिक। हाँ। और पारंपरिक के मिक्स। हाँ, मिक्स है, लेकिन पहले ज्यादा पारंपरिक प्रोग्राम होते रहे। मधु मनकर, मुकुंद मनकर, ये सब कर, जानकी मनकर, जसोदा मनकर, इस सब में अच्छा कार्यक्रम होते रहे। तो प्राय प्राय सीखे ले सभी कीबोर्डिस्ट मन से हम कहीं न कहीं सहयोग ले दोस्ती कर लिया, सहयोग ले सबकर मतलब योगदान हाँ, है। सबकर योगदान जयकांत श्रीकांत हाँ, कर सबका, चाहे सब कोई संजय जी कर हाँ, और भी जितना भी है सबका से कुछ न कुछ हमके टिप्स मिलते गए मिलते गला। और ऐसे और एखन भी है कि एखन भी हम टिप्स लेते रहे, जहाँ से लेवे है कुछ जानने है तो। और ऐसे भी है कि कोई भी चीज के सीखते रहे चाहिए और हाँ, जहाँ से मिले ज्ञान मिले अर्जित कर लेवे चाहिए। अच्छा, बातचीत तो होते रही, एकाएक को फिर कुछ ऐसा धुन थोड़ा 1 मिनट कर जिकर में फिर आनंद आ जाए, जेके आपने बहुत ऐसा शौक लागत हुई घर में बैठा तो तो बजा। हाँ, तो कर रहे? इके रे जानानी पक्ष में अधरतिया कह सकीला। अच्छा। इकरो और वैरायटी है। अच्छा, जो पारंपरिक राग गीत सीखली ओकर पे तो चर्चा हमरे करब। जब आपने पढ़ाई के दौरान ये सब सीखत रही तो घर में का सहयोग मिला घर से कि नहीं मिल रहे आपने? नहीं सहयोग, देखो हम जिस परिवार से बिलोंग करेला है तो रिजवार तो सभे रहे, लेकिन कभी कभी हमके विरोध भी करत रहे, ये सब नहीं करे के चाहिए। घर में भी संगीत प्रेमी सभे हैं। हाँ हाँ, संगीत प्रेमी सब हैं, लेकिन भी एगो मतलब भावना उसन हाँ, जगा देवत रहे, लेकिन हम सबकर कहल के दरकिनार कर देली और आगे निकला। आगे निकलली। तो हम बहुत बार सोची अपने मन में, तजुर्बा हम करी कि भाई ते रीज हमर में हाँ। कैसे है, कहाँ से है। फिर हमारा और भाई मन में कुछ कम है, तो हो ना हो अगला पीढ़ी में भी कहीं कहीं से कहीं हमारे डीएनए में वो रहे जरूर होई। रही होगी। तो इसलिए हमके वो मिल रहा। मिले, इसलिए हम हितु के हम जानत रही, लेकिन पता नहीं रही कि केकर से हमके कहाँ से मिले। हाँ हाँ। तो एक दिन इसने बातें बात में वो मिडंडा कर लेडीज से भेटाली। हाँ। माने वो बुढ़िया रहे, हमार माँ से तनको एजेड रहे, वो हाँ। हमन के परिवार के सबके बढ़िया जाने ला। तो वो बोलते बोलते बोलला कि बाबू तोर नानी जे रहे नी, हाँ। से बहुत सुंदर गीत गावत रहे। अच्छा। तब हमके पता चला कि हमके हो ना हो नानी का नानी से हमके ई चीज हाँ, आए गेले। आए गेल। हाँ हाँ, वो तो देखो वंशानुगत कहीं ना कहीं कुछ रूप हाँ। तो रहबे करेले, बिना ओकर रहल के तो के हम मानी लो के और मान भी गेली यार, ओके सोचत रही यार वही चीज हम जान भी गेली कि एकदम डीएनए में है। काहे कि बचपन से ही हमके मतलब कोरा में रही ना माय का, उहे समय हुचकत रही, हम अखरा मना के लेगत रहे, कोनो बोर में रात रहे तो उते कोरे में हुचके लागत रही। नाचे रीज मतलब। हाँ, रीज माने अंदर से उसन मतलब भाव जागत रहे। भाव जागत रहे। अच्छा। गांव में उस समय कहीं शादी ब्याह होता लाउड स्पीकर, उसमें तो एम्पलीफायर चोंगा रहता रहे, आजकल हाँ। ये सब बड़ा बड़ा बॉक्स है डीजे। हाँ। चोंगा, तो चोंगा में जब ठेठ नागपुरी बाजे और ई बुधा मनकर शिवधन मनकर गीत बाजे तो बहुत सुंदर उस समय सुनात रहे। काहे कि उस समय का रिकॉर्डिंग लाइव रिकॉर्डिंग रहत रहे ने, हाँ। ओकर में स्वाद और सुंदरता बहुत जोर रहत रहे। तो जहाँ सुनतली शादी घर सुन बाजला कर हमरे कूद के वहाँ पहुंचे रहे, ओकर आनंदे कुछ अलग रहे बोला नहीं। तो अच्छा, आपने जब कैसेट कर दौर में भी बहुत सारा कैसेट में आपने म्यूजिक दे हुआ? हाँ, बाद में महावीर का रिकॉर्डिंग होला, गुमला में कुछ रिकॉर्डिंग होला। अच्छा। ऐसे मंजू कर इमन रहा है। अच्छा। फिर तो मौका मिलला। और कार्यक्रम मन अपने जो पारंपरिक कार्यक्रम मन चाहे आधुनिक कार्यक्रम मन में दियो बटे आपने के बुलात होगा? हाँ। तो कुछ ऐसा टीम है जेकर नाम है जेकर आपने लेके चले ना कि ऐसे नहीं? हाँ, हमारे का टीम है छोटा नागपुर बैंड। अच्छा। हमारा अपन बैंड है छोटा नागपुर हाँ, बैंड पूरा के। टीम है ऊपर में टोटल हमरे ही। तो सब क्रम पारंपरिक ही है कि नहीं, दुइयो है। दुइयो तरह हाँ, है। दुइयो। अब देखो दौर के हिसाब से तो काम करे नहीं होगी। हाँ, वो तो देखो समय में बदलाव तो हाँ, जरूरी। तो जैसे एखन हमें चर्चा करते थे जो पारंपरिक हम जब खोज करे लागली तो बहुत सारा चीज बदल लग, गीत का रूप बदल गेलक, गावे का शैली बदल गेलक, लेकिन कुछ कुछ चीज ऐसा मन जे पुरातन रूप में है और वो चलते आवत है उसने ही। उकर में कुछ चीज नया ऐड हुई कि ओके और अच्छा बनाया दिला। जैसे हारमोनियम हमरे कर नहीं रहे। हाँ। हारमोनियम हमरे कर ना लगे, लेकिन समय के साथ अगर हमरे देखल जाए तो हमरे कर झारखंड क्षेत्र में हारमोनियम उसमें तो प्रभावित नहीं रहे, लेकिन समय के साथ तो जुड़ला। बाद में और भी बहुत सारा वाद्य यंत्र बन देखा देखी जुड़ला और गायन का शैली भी उसने जुड़ला, तो आदमी उकरे हिसाब से विकसित करला। तो आपने कर छोटा नागपुर बैंड चलेला तो कार्यक्रम आपने के समय समय पे मिलेला कि? हाँ, मिलेला कार्यक्रम। अच्छा। मिलते रहे कार्यक्रम। तो जनरली जतरा सिंदरा मन में जाते? हाँ, शादी ब्याह। अच्छा। सबे में। शादी ब्याह में भी हाँ। बुलाए। अच्छा चलो, सब शादी करे को गीत या राग के तनी को धरी ले, फिर आप पारंपरिक राग बटे जाओ। मन बहुत सुंदर बहुत सारा तो इतना गावे ना। और ब्याह में तो और मतलब जैसे मार्मिक वाला में तो और जबरदस्त लगा था। देखो वही टाइप का राग कर में ज्यादा है। अच्छा एकाएक को और जे विदाई उदाई चाहे मार्मिक जे my बहन मन गावे उकर में शिकायत को जेकर जैसे मन में बहुत सरिता करते हैं। बहुत सुंदर। बेसिकली विदाई कर, हाँ राग के बेटी विदाई कर, हाँ। अच्छा जब से कैसेट और जब रिकॉर्डिंग होए लागला तो जे नागपुरी का पारंपरिक गीत संगीत रहे जेके मान लो पुरना जे कलाकार मन हमरे कर आगे लेके गए, चाहे जितना भी पुरना हमरे कर संगीतकार मन रहे से मन आगे लेके चलना है। लेकिन जब कैसेट कर दौर आलग तो इकर वृद्धि बहुत तीव्र गति से होला। हाँ काले कि ई आदमी बन के तो उमन अंगना में खेलत रहे, अखड़ा में खेलत रहे, शादी ब्याह में नाचत देखत रहे, वही चीज जब उमन के कैसेट मन में मिले लागल तो उकर रूपे बदल गया। और नागपुर में एक नया क्रांति आला, पारंपरिक राग रागनी बटे अब हम बढ़ी ले तरीकों। तो चलो बहुत सारा बातचीत हुआ थे। बांसुरी आपने बजाए, एक बांसुरी कर कोई भी धुन उकर बाद हमरे आगे बढ़ा। चलो वो डमका सुनाए दो थी। हाँ ठीक है। हालांकि ये जानकारी के लिए हम सीखी, हालांकि तो उतना मौका नहीं मिले कि बांसुरी कीबोर्ड के देखो कि बांसुरी देखो। हाँ हाँ। लेकिन जानकारी है, मतलब जानकारी रखे चाहिए आदमी के, कहे कर मतलब ये है। बहुत आनंद, बहुत सुंदर हमरे कर बातचीत हुआ थे। आपने मन के हमरे कर बातचीत कैसा लागत है जरूर बताओ। क्योंकि आधुनिक गीत संगीत और जो पारंपरिक गीत संगीत है या पारंपरिक जो वाद्य यंत्र मन है उकर संगे जो आधुनिक वाद्य यंत्र है सिकर समावेश करके नागपुरी गीत संगीत का जो प्रचार प्रसार है वो बहुत आगे तक जाते और गिलक भी। तो ऐसा भी शख्सियत मन के हम लगातार बातचीत करत ही और बहुत एखन बहुत सारा आदमी मन से बात फिर हमरे करते रह। आज हमरे बातचीत करत ही सुरेश महतो से। अब हम तनिकुन पारंपरिक राग बटे जाइल, उकर से पहले तनिकुन एक विषय हमके जानकारी में है जेकर बारे में आपने जाने के चाहिए, पढ़ाई लिखाई के बारे में। आपने पीएचडी करत है नागपुरी से ही, और नागपुरी में आपने का विषय है नागपुरी का जो पारंपरिक राग रागनी है सिकर में आपने नोटेशन कर काम करत है, स्वरलिपि जेकर पे काम करत है। का उकर में बनाए चाहे ना और उकर का ध्येय है उके बनाए कर पीछे? उकर बनाए कर पीछे यह हमर ध्येय है कि जैसे हम देखत थी कि हमने कर जे राग रागनी है, जे राग पुरखा कर जे राग है उके तो एक्चुअली एखन बेगड़ात है भी उके कोई कोई बनाए के पीछे कोई नहीं है। तो हम सोचा थी कि स्वरलिपि एक्चुअली तो नागपुरी राग रागनी खास करके के एकदम फिक्स बांधल वो तो पारंपरिक नहीं जा सकेला बांधल। हाँ, हाँ। लेकिन कुछ हद तक इतना तक करल जा सकेला कि काइल आवे वाला पीढ़ी के जाने, जे सरगम जानी से उ नोट्स के देख के उड़ा के गाय सके, उड़ा के गाय सकेला, के बजाए सकेला। हमर यही सोच है। अच्छा, जैसे मान लो डमका चंगनई झूमर तो लगभग सब कोई गावे ना, जैसे बंगला झूमर हो गया, रंग हो गया, गोलवारी हो गया, जे पुराना पारंपरिक राग मन है, चाहे बियाह कर भी ऐसा ऐसा गीत मन राग मन है, जिके हमके लागल कि अब तो धीरे धीरे चीज विलुप्त होते जाते, बहुत कम गावे वाले हैं, बहुत कम। तो अगर उन नोटेशन जो आपने कहते चाहे जे स्वर लिपि कहते, क्या उकर से आवे वाला पीढ़ी वाले सीख सके ना? हाँ, सीख सके ना। अच्छा, जे तरीका शास्त्रीय संगीत कर जे है तो फिर तो शास्त्रीय रूप में आ जाए। नहीं नहीं नहीं, शास्त्रीय रूप में नखे होके करे, मतलब पारंपरिक में ही आपने नया तरीके से प्रस्तुत करे चाहिए। हम कहली नहीं उके बांधे के नखे कि ई हिये तक होई से के नखे कहे। हाँ हाँ, लेकिन ई रास्ता तनी सुन आगे और जाए सकेला, रोरे जाए के घुर सकेला। अच्छा, दोष नखे आगे गेले। हाँ, माने रोड में अगर टैलेंट है तो आपने जा सकेले, जा सकेले, लेकिन घुरे के लिए रोरे सोच लो। हाँ हाँ, तो रास्ता है वहाँ जाए का रास्ता में छोड़ल है। हाँ, रोरे आगे तक जा सके, लेकिन रोड के अब सोचे कि जाके हम घूरब घूरे पारब। जैसे छंद में अगर छंद में बंद हो गेल, बांध देला तो जते तू छंद कर है उतने, लेकिन अगर खुला छंद है तो कर में हमरे कतनो दूर जा सकेला। अब जहाँ रुके खातिर रोरे ई जरूरी रखे रुके 1 मिनट रुके खाए, रोरे बढ़ाई भी सकेला, रोरे घटाई भी सकेला, पूरा ऊपर है वो गायक कर हिसाब से। लेकिन शैली रो कैसन है वो हिसाब से, लेकिन पता तो लागे चाहिए ना कि कैसन रहे, डमकच में कौन कौन नोट बेसिकली लागेला, ई के चलन कैसन है। हाँ, ई के तो जाने तो ऑटोमेटिक है कि सीखी जे सरगम सीखलक से ओके छुबी तो के पता अपने चल जाएगा वो डमकच ऐसा। अच्छा, तो गायक मन ले का फायदा हो जे गावे चाहे छुआ मन मन वो मन भी सिखवाए कि हाँ अगर हमके मान लो डमकच में इतना उठा के बेसिकली देखो, बेसिकली अगर कहब तो गायक मन के राग ही सीखे के चाहिए। अगर राग नहीं सीखबे तो फिर वो गड़बड़ा जाए। हाँ, राग जाने के जैसे अखन हम खोज करत रही, अखन खोज में भी बहुत सारा किताब कर अध्ययन कर लिया और बहुत आदमी से मिल ली, बहुत आदमी से बैठ ली, तो कुमारी बासंती डमकच राग कर 5-6 तरीके कर गायन शैली बताया, चारे कड़ी में अलग अलग रूप गावे कर, तो कम से कम जे गावे वाले हैं से के चार कड़ी कर तरीका जान जाए चाहिए, वही नोटेशन आपने बनात है। हाँ, वो तरीका वहाँ बताल जाए, उकर बाद अपने के ऐसे भी गा सकीला, अपने के ऐसे भी गा सकीला, ताल ओहे रही, ओहे रही। हाँ, तो दमका जे पारंपरिक चला थे हाँ। से उसने ही रही है कहे हाँ, के हाँ, हाँ। उकर में तो आपने जैसे शब्द जोड़ सके, हाँ, उकर में हाँ। तो वो राग देखो, राग के पूरे गीत के कैसनो गीत की डालू कोई दिक्कत नहीं है, लेकिन राग गायक मन के जाने के चाहिए। राग सीखो जे तरीका से शास्त्रीय संगीत कर सिंगर मन या गायक मन पहले राग सीखे ना, गीत कर तो बात ही ना के करे, गीत तो करे ना के। हाँ, जैसे मान लो हमके राग जाने का डमकच, तो हमके कम से कम उस स्टेंजा में या उस तरीका से हमको उठाए के पड़ी। हाँ, नहीं तो राग जानब तबे रोरे गीत के हुआ पिरोए पारब। हाँ, फिट के सटीक सटीक बैठी रोरे राग जान, राग जानब नहीं। हाँ। तो गीत एकदम सटीक बैठी हुआ कहे कर मतलब कि खाए जानब तभी नहीं कोनो में खाए सके। हाँ, हाँ। खाए नहीं जानब तो का के खाओ, बस वही बात है। कहे कर मतलब तो बहुत सुंदर ही आपने कर एक प्रयास है और बहुत जल्दी आपने अगर कंप्लीट भी होने वाला है तो समाज लिए बहुत उपयोगी हुई। अच्छा, एगो पारंपरिक राग कोई ऐसा जिकर धुन आपने बजाय दो, फिर हमारे पारंपरिक राग कर विस्तार चर्चा करब। कौन राग कर धुन रहे? ये होला करो दोहरी डमकच। अच्छा, दोहरी डमकच। इकरो बहुत वैरायटी है। दोहरी डमकच तो बहुत कम गाए वाला रह हाँ, गेलै। एकरो वैरायटी ताल है बाजी, हम्म लेकिन वैरायटी अलग अलग है। अच्छा, बहुत बेस, बहुत बेस। अच्छा, ये जब आपने जो स्वर लिपि करत हैं और जे आपने इतना सीख गेले अपने अपने प्रयास से, चूंकि कोई भी आदमी तो एक गुरु होवे ना, और गुरु बिन ज्ञान तो मिले नहीं, और गुरु जब सीखे न सिखाए न तो छात्र के चाहे जे छुआ सीखे वाले शिष्य सीखे बेहतर सीखे के पड़ी तबे तो आपने सीख लिया। आपने कर गुरु के रहे? गुरु उसन गुरु हमर कोई नहीं होला। मतलब सब तरह कर गुरु कह दो। सब तरह से जहाँ जहाँ हमके लागल कि यहाँ से हमके कुछ लेवे के चाहिए, हाँ, वहाँ से ले ले ली। मतलब हर तरह का, हाँ। कोई एगो विशेष ना कहे। कहीं कहीं सुन के भी के हम आत्मसात कर ली। अच्छा। कि वो ये राग ऐसा गावल जाएगा, सुन को के हम गावे के प्रयास करत रही। उस समय हमारे गांव में झूमर बहुत चलत रहे। अच्छा। हमारे गांव में झूमरा है एक नंबर। ऐसे चले, लेकिन अब वो सब परंपरा खत्म हो गई। दुख नहीं लागेला? अब दुख तो है, लेकिन का कह सकीला, करल का जा सकेल नहीं। मन तो करे लखनो कि कर्म में फगुआ में सब झूमर लागतक हम्म हम्म और फिर सुके हम एक बार देखती, लेकिन अब वो तो हमके लागे सब दुर्लभ है। हाँ। और इसका भी नखा यार उसन अब गांव में और क्या, अब गायक भी और बजायक वाला भी बहुत कम है, मुश्किल है। देखो मेन का है ना कि अब सामूहिकता कर भाव कम हो। हाँ, कम हो गया। आंगना में भी सब चीज खत्म हो गया। हम्म अखरा में तो बातें नखे करे आज कर अखरा के तो उकर अखरा झूठो के अखरा का है ना, उकर नाम डीजे उजे कर देख चाहे तो बढ़िया है, खींच तो लागे ना कि डीजे अखरा कह दे। हाँ, का कहल? हाँ, बदलाव तो इतना ज्यादा हो गया कि एखन कोई भी जगह पारंपरिक चीज मन के धीरे धीरे छोड़ते जाते हैं। आधुनिकता जरूरी है, डीजे भी जरूरी है। डीजे नहीं रही रह तक तो शायद ईमन भी कर प्रचार प्रसार नहीं होता, लेकिन पारंपरिक के साथे अगर उके जोड़ल जाए तो ज्यादा अच्छा तो रहे। ज्यादा अच्छा रहे। जैसे एखन हमरे उकरे चर्चा करते कि मांदर आपने सीख लें, मांदर से फिर कीबोर्ड बटे जब आल तो कहीं ना कहीं नागपुरी कर गीत संगीत के प्रचार प्रसार करे में बहुत बड़ा योगदान है। हाँ, हाँ, हाँ। तो उसने टाइप के अगर हमरे एक कोलैबोरेशन करल जाए उसन और उस तरह कर प्रवृत्ति लानल जाए तो और बेहतर हमरे का नहीं, डीजे लगाते हैं अखरा में, ठीक है, डीजे रोज लगाओ, कुछ माइक कर व्यवस्था कर लो। और कुछ पारंपरिक गीत संगीत, पारंपरिक गीत संगीत के कुछ करो तो हाँ। नया जनरेशन जानबे, हाँ हाँ, कम से कम सुनबे तो हाँ। अगर 100 गो सुनबे तो कम से कम 5 गो तो अगर आत्मसात कर लें तो हाँ। बाची नहीं। बिल्कुल बिल्कुल, तो परंपरा नहीं बाची तो फिर हमरे कहाँ से बाची? अब डमका चरा के खन कर छुआ मन कहाँ सुनबे। अच्छा, ये भी तो है, जैसे कि पहले हमरे खेलत रही चाहे अंगना में चाहे कहीं, तो कहत रहे रे एखन अंगने नखे गावे, एखन डमकच कर दी नके, तो जाइन जात रहे, चाहे एखन डमकच गावे नहीं सन गावे ना। हाँ, तो अच्छा, करम में गावत एखन डमकच कोई उठा दे अरे अरे रुक रुक रुक, हाँ, डमकच गावत ही। नियम रहे, पूर्वजों बनाया है नियम बाइन है, समय कर आधारित राग रागनी बनाए हैं, मौसम आधारित रागनी बनाए हैं, कौन मौसम में कौन गीत के कखन कौन राग के गावे है, कौन वर्जित है, ऊपर टाइम फिक्स है, वो विदाउट राग मन नहीं गावत रहे। लेकिन अब एखन तो समय के साथ परिवर्तन हाँ, स्टेज में देखो, स्टेज में जैसे प्रोग्राम है तो वो तो डिमांड, वो तो डिमांड कर हिसाब से अब कर वो तो बाजारू कर रूप है, तो घर में तो कहल नहीं जा सकेला, लेकिन जे हमरे कर जे परंपरा है गांव घर में से अब तनिकुन विलुप्त हुआ हाँ, एकदम एकदम। और इकर में बहुत युवा पीढ़ी के भी आगे आवे को भी नहीं, तो हमरे कर अगर कल्चर नहीं बाची तो हमरे कर पहचान शायद नहीं रही, नहीं एकदम नहीं। चाहे वो आदिवासी हो चाहे सदान हो, हमरे कर अपन परंपरा के तो बचाए के प्रयास होए के चाही, बहुत जरूरी। ओकर सगे आधुनिकता ताबे करी, ऐसा नहीं है कि हमरे ओकर से आज हमरे आधुनिक ही तो कोई हमरे कर पुरखा मन जे बीत गेले ओमन आधुनिक रहे, हाँ, ओमन भी अपन हिसाब से चल हो गए, लेकिन समय के साथ बदलाव परिवर्तन हुए ना, लेकिन परंपरा के भी लेके चले। चलो अब हम पारंपरिक राग बटे जाए, फिर आपने कर भविष्य में का सोच है, कुछ और विचार है कि उनके भी जाना। पारंपरिक राग में हमरे कर नागपुरी संगीत में एक तो पुरुष पक्ष है, एक महिला पक्ष है। पारंपरिक राग में महिला पक्ष कर और पुरुष पक्ष में, पुरुष पक्ष में जनरली ओज गुण का प्रभाव देखे के मिले, जेकर में उच्चा स्वर मन है, और जो महिला प्रधान है सेकर में कोमल स्वर कर बहुत प्रभाव है। दुयो कर राग रागनी के बजाय में अपने के कितना कठिनाई हो गई? कठिनाई नखे, जान ले जानकारी बोले दोनों दुयो राग कोई दिक्कत नखे, जाने को भी सीखे को भी। अच्छा, कोई राग कठिन नखे। अच्छा, जैसे प्रयास कर जाए कि आत्मसात करे कोई राग के। अगर जैसे कोई ऐसा कलाकार बहुत पारंपरिक गीत गावेला और पूर्णा कोई ठरिया अगर उठा दिलक या खेमटा उठा हाँ, दिलक, पुएरा। तो अगर आपने नहीं सीख रहा है तो के तो बजाय बड़ी मुश्किल हो जाए। नहीं, हमरे यहाँ के खोज लेवेला। खोज लेवेला। हाँ, तो स्वर कर माध्यम से कि कौन कौन स्वर ई राग में हाँ जाते। तो अगर कोई अल्टर स्वर भी कोई कभी कभी गावे कलाकार में बहुत जगह ऐसा होई भी है। हाँ हाँ, तो हमके के खोजे के पड़ी। तो कर ले तो आपने के पहले से मेहनत तो करे पड़ी नहीं। नहीं, वो आ जाए माइंड में, दिमाग में चले, दिमाग में चल कि ई कौन राग बटे जात है। अच्छा, तो चलो अब हमरे अब पारंपरिक राग में चर्चा करते हैं। तो डमकच कर तो हमरे सुन ली डमकच के का एगो और धुन, फिर झुमटा बटे, झुमटा डमकच कर रूप के एगो सुने चाहिए। डमकच सुनब नहीं? हाँ। ये खरिया डमकच करो। हाँ, खरिया तब उनके हिया से नहीं उठा, उनके हिया से भी ले सकी, लेकिन वो तो गायक मन कर हाँ। शैली रही गावे कर। हाँ, गायक मन जैसा शैली है उनके जहाँ हाँ, हाँ। सूटेबल बुझाए। अच्छा, ये डमकच के एक कहते के राजा राग कहल जाएला, नागपुरी का राजा हाँ, राग। राजा राग। अच्छा, डमकच में ही जैसे दोहरी डमकच एखन थोड़ा देर पहले बजा रहे हैं आपने, झुमटा डमकच में कैसे आपने बजाया? झुमटा डमकच अच्छा, जे बजालक से कर बोल आए थे का तू कड़ी सुनाए तो। देखो बेसिकली हम उतना गीत याद नहीं रहेला। कल की राग यहाँ है, राग हाँ। के हमरा आत्मसात कर दी गीत तो ते गावे करके मौका नहीं काय करिएगा जानो पूरा तो उतने काफी है और उकरे आधार पे। हाँ, और जैसे गायक उन गावत है उनके कॉपी हाँ, कर ले। हाँ, हम कॉपी करे हैं। तो गीत हम के याद करे उतना जरूरी नहीं नहीं रहेला। अच्छा, वो गायक अपन चलत चलत। हम बेसिकली कोई राग एक दो कड़ी हां ज्यादा नहीं, एक दो कड़ी अगर याद होलक तो होलक, आ नहीं तो हमके गाय के रखे तो कहाँ मौका मिली हमके गाय। हाँ बिल्कुल बिल्कुल, और मजाक में तो इतना मजा आवत हवी कि हाँ, तो अब ही आनंद है। हाँ, और ऊकर से भी आनंद हमरे लेवत ही, उ जे गावत है नहीं। हाँ हाँ, ऊकर भी आनंद हमरे हमरे हम दियो का आनंद लेवत ही हमरे। अच्छा, डमकच तो हो गया कि पारंपरिक राग में बहुत प्रसिद्ध राग है। महिला में अंगनई और जे जनी झुमेर का रूप है, हाँ, सिकर में बहुत सारा राग है। हाँ हाँ, बहुत राग जेकर में अगर हम रसकिरा कर बात करल जाए, चाहे पहिल संझा कर, रतिया भितरिया बिहुनिया, ये सब कर अलग अलग राग है। संझिया राग कर जे है, चाहे झिंग फुलिया जे के कहे ना, वो राग कर जे ताल है या जे रिदम है कैसे बाजेला झिंग फुलिया का। हाँ, जे सांझ सांझ कर पहर में झिंग फुलिया जे फूलेला, उकर बहुत प्रसिद्ध गीत मन पहले आजाद मन कर सुनत रही, चाहे हमरे का राजा मन भी बहुत गावत रहे। अब उसन गीत बहुत कम सुने के लिए मिले। उ राग कर थोड़ा सा उकर रिदम हम सुने। कुछ कुछ और वैरायटी मन है। देखो ई सब का गाबे नहीं करे तब सुनबो। हमनो बहुत राग एखन नहीं जानी। हाँ, चूंकि और आपने मन के तो जैसे आपने बता ले कि गीत उसन हमरे नहीं गावेले, तो जैसन जैसन कलाकार मन गावत हो उसन आपने रिदम हाँ, मन पकड़ लेवत। हमें सुर से पकड़ लेवे कि भाई इकर में कौन बटे जाए। हाँ हाँ। अच्छा, जैसे जनानी पक्ष में ही कोई कोई बसंती या उदासी अंगनई कर चर्चा करे ना, इकर बारे में आपने जाने ना का? उदासी अंगनई वो हाँ है। जैसे कि बहुत जगह हम चर्चा पाली, बहुत कोई आदमी मन से भेटाली, तो मन कर कहना है कि जो बसंत कर मौसम में जो विरह गीत गावे ना, चाहे विरह कर जो रूप है अंगनई राग में, वो उदासी कर अंगनई रूप है। और एक उदासी जो है जो पुरुष प्रधान कर है, जो गर्मी कर दिन में गावे ना। हाँ, वो तो उदासी झूमर हाँ है। तो अंगनई कर जो ये उदासी वाला जो रूप है उकर एक धुन हम सुने चाहिए। उदासी वाला ना? हाँ, जैसे वो दे ओ दे भाई, चाहे शैली अलग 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 है, चलन शैली तरी का बोल रहे का का कहत रहे। हरि रे सोना देखी ले सोना में तोरे मायावते की जाते राजा देखी लेबे सोना ना, अरे देखी लेबे सोना ना में तोरे मायावते की जाते आवते की जाते राजा देखी लेबे ना, अरे देखी लेबे जोड़ी ना में। बहुत पारंपरिक गीत है ये सब चलत रहे पहले तो गावत रहे। ये सब राग जनाना पक्ष में उमर कर मुंह से बहुत सुंदर लागेला। ऐसे भी जे महिला मन कर जे गायन शैली वो कोमलता कर भाव हाँ, और ये सब राग में मांदर करतान तो कह के नखे, खाली बजोइया होवे चाहिए वो तो फिर का कहो। हम प्रयास भी है कि आवे वाला समय में एखन तो कुछ डॉक्यूमेंटेशन कर काम चलत है, वह प्रयास में अपने मन के से सबकर से संपर्क करे के लाएगी और लगातार प्रयास करत ही। जैसे एखन हमर टारगेट भी है कि 100 कलाकार बनकर जे नागपुरी संगीत चाहे नागपुरी साहित्यिक रूप से जो योगदान दे से मन कर एक जीवनी बनाए के किताब प्रस्तुत करे के लाने के सामने, फिर वो परंपरा चलते रही, सिलसिला चलते रही। और एक सोच भी है कि आने वाला समय में फिर एक ग्रुप टाइप कर भी अपने मन से बातचीत करब जेकर बहुत सारा वाद्य यंत्र हुए, ओकर राग कैसे बाजे, गावे न कैसे, शैली कैसे, चूंकि हमरे को आवे वाला पीढ़ी के भी देना बहुत जरूरी है। अब उकर से तनिक अब आगे बढ़ाती एक राग हम थोड़ा सा गुनगुनाती, आपने उकर टोन बजावे और बतावे कि एक्चुअली में अंगनई का कौन रूप है। ठीक है, आपने लिए टास्क है। हाँ। हम 2-3 तरह का राग कर, चूंकि हम बहुत अच्छा गा भी ले नहीं, लेकिन हम एक कुछ कुछ तो स्केल में गाओ तो ठीक। हाँ। हम 2-3 तरह का गीत का राग हम अपने के सर कहब, अपने के खाली बताया कि कौन सा राग का रूप है। कोइलो कोइलो हक देहिलो ई मोर कोइलो कहाँ गेल कोइलो बीना ई मोके दिलनी धरहल रजा कोइलो बीना मोके दिलनी धरहल बुझू कोइलो बीना। देखो बेसिकली ये अगले पक्ष कर ही पहले संझा में पहले संझा चलिए। अच्छा ई कोइलो कोइलो हक देइलो मोर कोइलो कहाँ गेल कोइलो बीना मोके दिलनी धरहल रजा कोइलो बीना। ऐसा जाएगी। अच्छा वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। मोके दिलनी धराला रजा कोइलो बीना मोके दिलनी धराला रजा कोइलो बीना। तो ये अंगने का पहिल साल। हाँ, सब चलत रहे पहले, अब तो अभी सब कहाँ ऐसा लागत है कि गाते जाओ, लेकिन गावे तो जान ही लेने कुछ कुछ राग के ठीक है। फिर और एक दो रोरेन जे गावत है ने तो वह जरूर के हमने नहीं कहली राग पर उड़े नहीं बुझे पाते कि ई राग में कौन कौन नोट लागी। उ यहाँ जब खइब जाए ने उड़े एखन जे हम गाली सर उड़े गाय लेब। बिल्कुल बिल्कुल, तो ये आवे वाला पीढ़ी के भी उसन मिल जाए। हाँ, और यही और मतलब मेन उद्देश्य है। हाँ, माने परफेक्ट जे रहे, माने ऐसा रहे, माने जेन्युइन चीज ई रहे। एखन तो ये सब चीज राग भी स्टेज में अब बहुत कम। एक और गीत हम बहुत अच्छा लागे और बहुत कोई से सुन है, बहुत पुराना गीत है, धोतिया में बूंदा लागे, आपने सुन होगा। हाँ, हाँ। इके आपने बतावे कि कौन राग है, हम इसे तो अंगनई कर रूप है। हाँ, अंगनई कर रूप है। और ये अंगनई कर जो रूप है कौन सा रूप है, बहुत अलग अलग रूप है अंगनई कर। अंगनई कर मेन रूप जे बदललक, जैसे मान लो पहिल संझा, अधरतिया, भिनसरिया, बिहुनिया, कैसे के आपने पकड़ा है ना? देखो पहिल संझा कर राग चाहे पुरुष प्रधान हो चाहे महिला प्रधान हो, राग माने जैसे रात बीते रहे शुरू, देखो शुरू पहिल संझा जे है उस समय सबकर उमंग रहेला, उस समय का राग थोड़ा अलगे टाइप, अलगे टाइप जैसे हमें गाली। हाँ हाँ, इसे मतलब एकदम अलग उमंग जमदार टाइप के। हाँ, अब मान चलो 12 बजे के बाद 1-2 बजे थे तो बिहान करे खैनी, तो भिनसरिया का राग तनी स्लो हो जाए। अच्छा, माने मध्यम हो जाए, मध्यम हो जाए, ताल भी ओकर मध्यम हो जाए, नाच भी हल्का मध्यम हो जाए, ओकर बाद गीत भी मध्यम हो जाए। अच्छा, निस्बत रात में। अच्छा, फिर बिहनुआ कर और कम होते होते माने जिस तरह से गावे के भी दिक्कत ना होवे, बजवैया के भी दिक्कत ना होवे, नचवैया के भी दिक्कत हाँ हाँ ना होवे, इस तरीका से राग उमन बना ले और बनते गेलक। और जब आपने के सीखले और के उसने पकड़े शुरू कर ले। हाँ हाँ हाँ, बहुत सुंदर, बहुत अच्छा। हमरे कर हिया जैसे अलग अलग कहनी गीत मन भी गावे ना, माए बहन मन जब गावत रहे, चाहे झाड़ फूक में भी बहुत भगत भगताइन मन भी गीत गावत रहे, वो सब भी बहुत सारा हाकनी कर, बंधनी कर, हाँ, सब बहुत झाड़े कर बहुत सारा गीत बहुत राग उसन है, लेकिन वो म्यूजिक में तो उसन फिट बहुत सारा नहीं जाए, नहीं जाए। देखो वो मन भी नागपुरी राग के ही लेके वो मन गुनगुनाए ना। हाँ, कोई कोई राग के मिला के जोड़ कोई को जोड़ भी देवे ना ने, मतलब आनंद लागे कहीं। आनंद लागे के चाही, कहीं के मने मेसाज के झलक मिली तो झारे ना अपन। बिल्कुल बिल्कुल। ऊपर में बहुत सबकर झारे कर राग अलग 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 तरीका से है। भक्ताइन मन बढ़िया झारे ना। हाँ। उमन कर झारे वाला तनी कुन बेस लागे जे मन फिर कर गावे कर शैली के दो तनी कुन मन कर रहबे नहीं। हाँ। तो रोड के भी माने झुरवा के दूसरे का रोरे भी ठीक हो जाबो। तो हाँ। ऐसा गांव में बहुत भक्ताइन दे। तो जैसे हमरे खोज करत रही, चाहे खोज करत ही तो कर में जैसे कुमारी वासंती भी बहुत सारा गीत मन कर चर्चा करी, जेकर में हाकनी बांधनी कर कहनी गीत मन कर, और बहुत सारा आदमी मन एखनो गावे न, माय बहन मन तो ऐसो भी कहनी गीत गावे करे न। और कहनी गीत में जे मार्मिकता रहेला, अगर कोई कहानीकार है जे कहानी कहत है, अगर उकर में इस तरह का मार्मिक म्यूजिक देवल जाए तो नागपुरी में भी कहानी कथा कर जे हिंदी वगैरह में चले उसन कर प्रचार प्रसार हो सकेला। हाँ, हो सकेला एकदम। और उके उस तरह से हाँ, करल से। हाँ, हाँ। बिल्कुल। बीच में जे गीत चली उकर म्यूजिक चली। हाँ, तो सन प्रचार प्रसार भी हाँ, हो सकेला। हो जाए। आप तनिकुन अंगने में ही बात करती, एक तो पुरवाहा, पचमहा, उतराहा, दतराहा, सोनपुरिया, हेटघटिया, नगपुरिया, जसपुरिया, असमिया, ये सब कर बारे में आपने बताओ। देखो हके हुए चीज नोट होए लागी, थोड़ा बहुत ताल में फर्क होएला, हुने कर बजवैया हिने बजवैया में मतलब क्षेत्र विशेष हाँ, पे तो क्षेत्र बदल विशेष जाएला। मात्रा ओहे रही। अच्छा। और राग तनिकुन माने गायक शैली कह देव, माने शैली के ही उसन कहल जाएला। अच्छा, गायन शैली के। गायन शैली के राग रो रोहे रही, नोट तो सेम लागी अच्छा। होए, लेकिन गायन शैली हुने कर तनिकुन। अच्छा। उ गायन शैली बदल जाएला, राग अलग है से बात नखे। अच्छा। शैली बदल जाएला। और वो मतलब क्षेत्र विशेष के प्रभाव हाँ, अब समझ देखो एखन, रांची का जैसे आजाद गावत रहे अग्नय, चाहे और कोई गावे न से, चंदन गावे न से, तनिकुन नोट वहे लागी, राग वहे के, लेकिन गायन शैली में तनिकुन डिफरेंस है, अंतर हो जाए। उके ठसा रोड कह सकीला। हाँ, हाँ, ठसा। हाँ। अच्छा, बहुत जल्दी चंदन दास से भी हमारे बातचीत हो हाँ, चुकी है ठसा और बहुत जल्दी उनकर से भी हम बातचीत करब। जसपुर कर बहुत बड़ कलाकार मुख्य आदमी कहे हुने का ठसा ईसन होवेला, हिने का ठसा ईसन होवेला। ईसन होवेला। तो वो ठसा कर ही नाम है, उतराहा, दतराहा, हाँ, हाँ, पचमहा, हाँ, हाँ। चाहे नगपुरिया, हेडगटिया, ऐसा नाम बोली है। में भी बहुत है ना, हाँ। हुने का ठसा, हाँ। हिने का ठसा, बोलियों में है। अच्छा, अच्छा, एकाएक गो नगपुरिया कर कुछ उसन चाहे सोनपुरिया जे ठसा देवन, अगर कोई उसन ताल है तो देखो ताल उसन कई ताल वहे रही। अच्छा, कोई गीत कर बोल गीत रे खाना नहीं जे गाली नहीं। हाँ। उखे मन तनिकुन अलग शैली में गाय देवा। अच्छा। उनकर शैली कहली ठसा तनिकुन बदला। गावे कर, शैली बदल तनिकुन जाए। बदलाएला। अच्छा, और कोई और वो कोई बात नहीं करो। अच्छा, एक चीज और पूछे चाहिए सुरेश दा कि जे महिला प्रधान में झांझन भी गीत गावे ना जनाना में, आपने कभी सुन है या ओकर बजाय कर कोई ऐसा स्टेज मन में नहीं, ऐसे प्रैक्टिस में भी कहीं उसन झांझन कर? हाँ, घर में तो सुन तो कभी सुन है आप उसन नहीं मिले सुन ले? नहीं, कहीं कहीं एखनो एखनो गावे ना। एखनो गावे ना, झनकार मन महिला मन कहीं कहीं है तो एखनो कहीं छठियारी में सुनने के लिए। हाँ, लेकिन आप उसन नहीं मिले, बहुत कम। हम बहुत कम माने अपवाद रूप में। जैसे हमरे का नागपुरी में हम खोज कर ले बियाह में ही तो लायर गीत तो बहुत मिले, जैसे गारे गीत जगह कहे ना। लेकिन एक और बहुत पारंपरिक गीत रहे, उके गोपाल गारी गीत कहत रहे, हमार आजी मन उके गावत रहे, माय मन गावत रहे, माय मन तो है एखनो गावे नु मने आजी मन, लेकिन एखन बहुत जगह उके सुने के नहीं बा। जैसे हम दो कड़ी बताए चाहिए। जब ही गोपाल चले मधुबन में, घर आंगन सुहावन जी, जब ही गोपाल चले मधुबन में। तो इस तरह का गीत मन रहे पारंपरिक जे आप देखे के लिए नहीं मिले। नहीं, आप न सब देखो छूट गलक नहीं, अंगना में आप नहीं सुनना है, पीछे कर छुआ मन तो उके आत्मसात के करे। तो भविष्य में हम चाहिए कि इस तरह का जो राग मने हैं, आपने चूंकि कहा था कि स्वर लिपि ऊपर बनाए कर प्रयास हाँ, हम तो लगे। बिहा गीत कर भी राग कुकर में है। तो अपने से हमार दिल इच्छा है कि और एक अनुभव सिद्ध आदमी आपने हैं, तो हम चाहे कि आपने से अनुरोध भी रहे कि सन जो पारंपरिक राग मन है से जरूर आपने स्वर लिपि बनाए चाहिए, जेकर से आए वाला पीढ़ी के भी सीखे के लिए मिले। हमार वही सोच है। अच्छा, अब मर्दाने पक्ष बटे जाब, उकर से पहले आपने कर भविष्य में का प्लान है कि छुआ मन के सिखाए के चाही कि नहीं सिखाए के चाही, और अगर कोई छुआ आपने से सीखे के चाहे तो का करे के चाहिए आपने से भेटाए? देखो, हम तो कहिला जितना हम जानीला उतना अगर हमर से कोई ले लेवे तो हम के दे सकीला। बिल्कुल। जे हमर जे है। लेकिन संगीत ऐसा चीज है कि रोरे के खो हाथ धर के नहीं सिखा सकीला। वो अपने आवी तभी सीखे पारी। के खो कब जबरदस्ती की रोरे यहाँ बजावे के रोरे बजावे करो। आ तो मार खाओ। ई नहीं हो सके। रोरे पढ़े के मुके कह सके कि स्कूल जा तो के मारा। मारा, हाँ। नहीं खाबे तो तोके ठूस के खिया दो। भाई, लेकिन के रोरे नहीं कह सके कि ई के तो बजावे कर तो के मारा। संगीत ऐसा चीज है ई अगर हमार हिसाब से हमके लागेला कलाकार मन या रिझवार मन के एगो ऊपर वाला हमके लागेला कुछ अलग चीज, एगो छोटा मोटा कुछ अलग डाइल देवेला हमके लागेला का। हाँ, हाँ। जे तब उ उ करना। खींचे उ आवाज उ आदमी के खींच के वहां तक पहुंचा देवेला। पहुंचा देवे। बिल्कुल बिल्कुल। रिझ तो सब है, रिझवार तो सब है, संगीत के प्रिय प्रिय ना के, हाँ। सबके प्रिय, लेकिन कलाकार सब नहीं बन पाए। तो इस तरह से हमके लागेला रीज वाला पॉइंट सब में डाल दे है और कलाकार मन जो बन पाए सेकर में वो अलग तनिक उन छोटा अलग। अलग पॉइंट डालना है, वो खिंचाले हुआ चल जाए कि हमके इस संगीत लाइन में जाए जाना है। हाँ, हमके मांदर बजाए के चाहे हमके गावे। बांसुरी बजाए के चाहे चाहे वो कोई भी संगीत में हिंदी हो वो अपने चाहे जाए हाँ। कि भाई वो गुरु खोज लेवे कि हमके कहाँ जाए के, कहाँ सीखे के, केकर से टिप्स लेवे के। इस तरीके से सोच के संगीत धैर्य की सिखावे वाला चीज ना। अच्छा, अपने अगर भविष्य में सन प्लान है कि छुआ मन लिए कोई ऐसन एक संस्था खोलब चाहे क्लास खोलब जेकर में छुआ मन के कुछ फीस में चाहे जैसन भी अपन मैं हम सुविधा। हमर तो सोच है कि भविष्य में एक हम एनजीओ खोलब और एनजीओ के माध्यम से हम गांव गांव में ये सब राग रागिनी के प्रचार प्रसार करे के हम सोचै छी। और अगर कोई अगर अपने से सीखे के चाहे ना तो हाँ, सिखा। सिखावा। हाँ। हाँ, बहुत अच्छा। आज तक हम बहुत कोई के सिखाई और जे जानिल हम एखन एखन गुड्डू हमर संगे ढोलक बजाएला। हाँ, हाँ। उ तो के रामगढ़ क्षेत्र कर ने। उ भोजपुरी बजात रहे। उके बैठा के हम ठेठ नागपुरी कर ताल मात्रा के सिखाली बैठाली। तो एखन बजाए लेवेला। स्टेज में मांदर के साथ साथ मांदर हम बजात रही और उके ढोलक के बजवात रही गाए गाए। एखन सब जगह हाँ, अपने सिखलक तो एखन बजात है। हाँ, हाँ। अच्छा, एक चीज और फिर पुरुष बढ़ जाओ कि आपने जब ये सब बजाए के सीख लें या कार्यक्रम कर ले तो बड़ नाम मन मन से कौन कौन ऐसा कलाकार मन साथे आपने काम कर ला? देखो, झारखंड में प्राय प्राय सभी कलाकार मन से प्रोग्राम करे के मौका हमके मिलल। जितना बड़ नाम है सबकर हाँ, से। सबकर से। सबकर से कॉमन बात का लागेल? हम देखो पहले सोचत रही जैसे मधु मुकुंद आजाद का प्रोग्राम देखत रही तो लागे कि काश हम भी मन से ई मन से प्रोग्राम करती बजाती, माने मन में सोचत रही। हाँ, हाँ। तो ई सपना हमर पूरा होलक तो अच्छा तो लागेला कि भाई स्टेज हमके भी मिललक, हम और के भी पद्मश्री जैसा व्यक्ति हाँ, मन से। मधु मंसूरी मुकुंद कर ई सब इनका प्रोग्राम तो हम बराबर करेला। बेसिकली मधु का प्रोग्राम जब से कमलेश रहे बेचारा के हम न खाए। बांसुरी वादक। बांसुरी वादक। हाँ, हाँ। जब रातू हम आली तो उनसे भेंट होलक तो उनका से भी हमारे बहुत कार्यक्रम कर ली। कमलेश से भी और कब बहुत कोई हमारे से भेटाला है जेकर से थोड़ा बहुत हम गुण कहीं ना कहीं से लेते गए हैं। लेते गेली जे भेटाला है कलाकार में, हाँ, हाँ। सबकर से हम थोड़ा बहुत लेते गेली और उमर के कुछ सेवा भी हम कर ली कलाकार में के सब बात में के एक करगे कर है शिवदयाल महली। तो सूरदास रहे। वो भी न खाए खान, लेकिन उनके भी हम बहुत सेवा कर ली, अपन रूम में रखना, खिलाना पिलाना, मतलब जे होए पारलक हाँ, अपन जे होए बरसे। पारलक, वो बांसुरी बजात रहे, मादर बजात रहे, वो गीत भी गावत रहे, लेकिन गीत ऐसे नहीं गात रहे। हमर ठीक खाली गावत रहे। क्योंकि हम गवात रहे कि गाओ एगो गीत के हमको सुनाओ तो हंसता मैं और गाते लेकिन फिर सुना देला। कीबोर्ड भी बजात रहे वो। कीबोर्ड धर के गावत रहे हमारे रूम में। तो हमरे बैठते ले दियो सब गति कर ली तो उनकर से भी कुछ कुछ तो मतलब हमके जहाँ से अपने के हाँ, मिले को मिला, हम ले लेते लेंगे। गए। चलो बहुत तो अच्छा। और हम आप कमलेश मन कर मार्फत ही हम मधु गुरुजी मन से प्रोग्राम कर साथ लागले। और फिर लगातार हाँ, फिर सब लगातार कैसे? चलते चलते हम चलो बहुत अच्छा। और एखन आपने बहुत सारा स्टेज कर कार्यक्रम मन भी लेवे ना, सब बटे कर हाँ, रहे हैं ना, हाँ। बहुत अच्छा है। और बहुत आदमी के रोजगार भी कर से हाँ, है जो जुड़ रहे हैं। तो और हम चाहे कि भविष्य में अपने छुआ मन के भी जे भी हो वैसे के सिखाए। एकदम एकदम। चलो अब पुरुष बटे तनी कुन जाती है बातचीत, हमरे कर कैसन लागत है अपने के खन तक? बढ़िया लागत है। ई देखो ई सब बात बोले के लिए हमके आनंद लागेला, हम दिल कर उद्गार के व्यक्त करे व्यक्त करे चाहिए, लेकिन बिल्कुल वैसे आप केकर जब व्यक्त करो हाँ हाँ सबको ई सब बात के नहीं कहे ना। नहीं समझ पाए नहीं हम्म। कि हम बेसिकली हम कहे का चाहती। नहीं और मेन हमर मोटो ही है, मेन मकसद हमर जे है, मेरे उद्देश्य जे के कहिले कि पारंपरिक कर संगे संगे जे नागपुरी क्षेत्र कर आदमी मन है जे नागपुरी ले सेवा देवत है, चूंकि हमरे एखन अल्प विकसित रूप में ही, चूंकि हमरे साहित्यिक रूप से भी सांस्कृतिक रूप से भी हर तरह से विकसित जब तक नहीं हो तब तक हमरे कर भाषा ऊपर नहीं जा सके। ऊपर जब तक हमरे का भाषा नहीं जाए हमरे के आदमी के रोजगार उसन नहीं मिली। नहीं मिली। अगर 8वीं अनुसूची वगैरह में जाए चाहे बड़ नाम हो जाए नागपुरी भाषा का जे है और बढ़े तो यहाँ कर आदमी मन के बहुत सारा रोजगार भी भेटा है। तो हमारा मेन उद्देश्य भी है। और दूसर बात ये कि आपने जे पीएचडी करा था जे विषय ले हैं पर पारंपरिक राग रागनी कर एक नोटेशन बना थे जेकर स्वर लिपि रही हो सके लेखन जे जाना थे से जाना थे लेकिन धरे नहीं पार में। हाँ। तो आवे वाला पीढ़ी के आपने धरे कर एक उपाय बनाया। हाँ हाँ बस ये हमार भी रहे कि आपने कर सुन ली तो हमके उजागर करे हमके जोरी रहे से चलते हम अपने से गुफ्तगू करे कर बातचीत करे कर गोइट करे कर मन रहे और बहुत आनंद लागत है भी। पुरुष प्रधान बटे चलत थी, पुरुष प्रधान कर बहुत सारा राग रागनी है, कहाँ से आपने शुरू करबे? पुरुष कर आप तो देखो एखन फगुआ तो बीतलक। हाँ। लेकिन झंडा तक तो गावे नहीं। हाँ गाय गाय से तो गाय के पड़े। हाँ। अच्छा फगुआ में ही तनिकुन रुका थी आपने के फगुआ कर बेरा में ही फगुआ कर फगुआ पचरंगी छारी भी गावे न, फगुआ का रूप गावे न, रंग गोलवारी बंगला झूमर में चलेला तो बारी बारी से सबकर हम सुना। हाँ हाँ ठीक। तो देखो फगुआ पचरंगी और फगुआ जो है नी वो नोट वह रहेला, खाली पचरंगी में 5 गो राग का समावेश करल जाएला। ठीक है। इतने अंतर है। तो 5 राग कौन कौन सा रहेला? कोई राग रोरे समावेश कर सकीला, कोई भी कर, कोई भी राग आनंद आवे, कोई राग रोरे हम जोड़ सकीला, जरूरी न है कि एहे राग यहाँ रहे। अच्छा। रोरे अपन हिसाब से कोन में राग के रूप में फिटा सकीला फगुआ कर संगे। अच्छा। कहल पचरंगी फगुआ। हाँ पचरंगी मतलब 5 रंग, रंग मतलब राग, 5 गो राग का समावेश। हाँ। मतलब अगर प्रोग्राम में कोई देरी से आए है ना, अगर कोई देरी से आए है बिहान बिहान और बिहान में अगर पचरंगी फगुआ हो जाए तो वो कई राग के आनंद लेलक, पीछे भी आए के 5 को। सही बात है। रात के डमकच चलत तू डमकच नहीं सुनलक हो सकेला। हाँ। बिहान आए तो कहाँ सुनी, कहाँ सुनी? तो बिहान तो पचरंगी चलत तो डमकच भी सुन लेलक फगुआ संगे, अंगनाई भी सुन लेलक, डेढ़धारा भी सुन लेलक। हाँ हाँ शादियों राग में समावेश कर दो। हाँ। अच्छा फगुआ करेगा। चलो में 2 तरीका से ताल बाजेला। अच्छा। और राग तो मतलब इकरो वैरायटी वैरायटी हाँ, एक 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 दो नोट चेंज होई के राग अलग अलग हो जाए। अच्छा आपने कर नजर में जो पारंपरिक वाद्ययंत्र कर संगे जब ई जुड़लक चाहे नाल बजाए स्टेज मन में नागपुरी संगीत के लिए नुकसान होला कि फायदा होला? देखो नागपुरी संगीत तो कहली नहीं, स्टेज में जब गायक गावत है नहीं तो इकर से उनके सपोर्ट ही मिललक तो फायदा देलक। हाँ सपोर्ट मिललक कलाकार के। देखो सपोर्ट कर मतलब फायदे नहीं होला। हाँ, फायदा। अब ढोलक पैड ये सब जो अलग तो इलेक्ट्रिक चीज के, लेकिन रिदम के ये सब मजबूत कर ले रिदम के जेकर से और उकर में आनंद अरे चीज और है कि आप रोरे रात भर स्टेज में के ढाक नहीं बजवा सकी, नगेरा उ नहीं बजाए पारी, रात भर कहाँ से बजाए पारी। हाँ हाँ, तो सेल एकर विकल्प के रूप में आ गेलक। तो सेम वही चीज है के भले इलेक्ट्रिक चीज है के, तो रिदम के बांधेला भले ढोलक पैड वाला के रिदम कर जानकारी होवे के चाहिए, ठेठ रिदम खास करके। हाँ हाँ, और अगर नहीं रही तो नहीं पारी, नहीं तो दिक्कत है। हाँ, कहे कर मतलब कि जे पारंपरिक वाद्य यंत्र है उकरे विकल्प में ई सवाल है। हाँ हाँ, बस इके जे साधक मन है, हाँ, हाँ। इकर जे साधक मन है उमन के जे पारंपरिक राग रागनी है सेकर जानकारी होवे के चाहिए। अगर उकर में उमन प्रैक्टिस करबे, उकर में करबे एक्चुअली है कि ई कीबोर्ड आवे कर बात है कि इकर में सारा टोन का समावेश है। मान के चलो अगर आज बांसुरी वाला बीमार है या बांसुरी वाला कोई नहीं मिलत है, बेंजो वाला कोई नहीं मिलत है, बहुत जगह रे देखब कि हारमोनियम भी रहेला कीबोर्ड भी रहेला, तो हारमोनियम वाला ना खेरो के हारमोनियम टोन बजाए है, बेंजो बजाए है, चाहे बांसुरी कर, चाहे बांसुरी बजाए है, तो बांसुरी करम बाजा सुई। हाँ, ये सब समावेश इकर में कंपनी दे है, लेकिन अब वो बांसुरी और बांसुरी में अंतर, लेकिन काम चल जाए। अच्छा, एक के चीज में सब चीज समावेश है, हारमोनियम भी है, बेंजो भी है। अच्छा, ये सब टोन की बनाए के फिटा है, तो एक कहू तो स्टेज के लिए सुविधा दिलक दिलक, चाहे रिकॉर्डिंग वगैरह हाँ, भी बहुत बढ़िया है। हाँ, हाँ। अब इकर से का है कि जेकर स्वर पकड़े है तो पकड़ लो। हाँ, हाँ, हाँ। तो बहुत ही अच्छा। अच्छा, एगो बंगला कर कोई धुन। अच्छा सुरेश दा, एक हमरे कर आजा पुरखा मन गावत रहे, हम उके पकड़े कर कोशिश कर ली, पता नहीं उतना अच्छा से तो नहीं, लेकिन बंगला कर रूप में ही बाप मन भी गावत रहे, एखनो गावे ना, तो हम उके दो कड़ी आपने सुनाइला, आपने के बतावे कि बंगला का रूप है कि नहीं और एकर में बाजी कि नहीं। चूंकि फगुआ कर अखड़ा में गावत रहे। हाँ, हाँ। ही राधा रे सुंदर नारी लिखत न करत जारी, ही धुर उठे धरती गगन, चले गोपी गांज आनंदिते आनंदिते मथुरा गमन। ऐसे गावत रहे। हाँ, बंगला है, बंगला के ओकर जैसे आगे कर कड़ी जैसे गावत रहे। ई खने राधा बाहर गइलो, खने राधा भीतर गइलो, धुर उठे धरती गगन, चले गोपी गांज आनंदिते आनंदिते मथुरा गमन। ये सब राग था वो बिल्कुल विलुप्त कर कगार में है। हाँ। तो ये सब राग अब कोई ऐसे सुने वाला भी नहीं होगा। सुनबे का के जानबे तब तो सुनबे, वो मन भी कहियो नहीं जानले नहीं सुनले तो आप का सुनबे, ये भी बात है। हम ही जब के सुन ली तो हमार मन, हम बहुत अच्छा तो नहीं गा पा रहे थे, लेकिन जब वो मन गावत रहे चाहे बाप मन गावन तो मतलब खोई जाप गए जैसन। अगर इकर नोटेशन बाजी का कैसे बाजी, राधा रे सुंदर नारी लिखत न करत जारी, दूर उठे धरती गगन, चले गोपी गान आनंदिते आनंदिते मथुरा गमन। आने दिया। बहुत ऐसा राग विलुप्त हो गलक। बहुत ऐसा राग के हमरे एखन सुन भी नखी, लेकिन हमिन स्टेज में जब बजाते बजाते बहुत राग के हम आत्मसात कर ली कि हाँ ये राग ऐसा बाजी समझी। स्टेज में भी हमिन सीखली बहुत राग के। हाँ हाँ, वो गायक मन हाँ, के पुरना साथ। पुरना जे गायक हाँ, मन हाँ। समय रहे, गुमलाट भर प्रोग्राम जात रही तो गोवर्धन सिंह मन रहे। हाँ हाँ। तो बूढ़ा बाबा वो तो भाई बहुत सीनियर कलाकार है, उमर से भी हम हमके संगति करे कर मौका मिललक, तो उमन से भी बहुत राग रागनी कर जानकारी मिल लगा अपने। मिललक। तो जैसे जैसे बजाते गेली उके हाँ। सुनते गेली, आत्मसात करते गेली। अच्छा, जैसे हम खोजत रही, खोज में हमार बहुत सारा चीज मिलल। तो मैक्सिमम जे गाना गाए वाले है से माने एक तो फगुआ में पुरुष प्रधान में बहुत ज्यादा फगुआ कर पचरंगी में गए, पुछारी में थोड़ा कम है। पुछारी में आदमी मन बहुत कम गाना लिखा लिया गावे कर प्रचलन में देख ली, लेकिन पचरंगी में बहुत ज्यादा है। फगुआ कर जे मूल रूप है सेकर में बहुत ज्यादा है, रंग में, गोलवारी में, पावस में, उदासी मन में बगरा है। कुछ कुछ और जैसे खेमटा वगैरह में बहुत कम देखे के लिए मिले। तो वो सब राग के अलावे भी कुछ कुछ ऐसा राग मन गावत रहे हमरे कर पुरखा मने जे आप तो विलुप्त हो गया क्या एकदम वो गीत भी नहीं मिलेला। गीत बहुत गीत तो मिली, लेकिन अगर कोई राग नहीं मिललो के गान गावे बहुत बड़ा मुश्किल है। है। ओके रिसर्च करके ओके देखे के पड़ी गाय के कौन राग में बढ़िया फिटात हो, हाँ। देखे के होबी। और बेसिकली वो रचनाकार कौन राग में गीत के रचना करे, राग तो लिखल है। हाँ, जैसे एक चीज और हम आपने पूछब, चूंकि आपने रिसर्च भी कर रहे थे, तो छंद में जैसे अलग अलग छंद का रूप होएला, कोई वर्ण के हिसाब से चले, जैसे क वर्ण है तो कर हिसाब से कर नोटेशन बनेला। कुछ ऐसा है जो मात्रा के हिसाब से नोटेशन बनेला। संगीत कर जे हुए से मात्रा के हिसाब से चलेला। तो अगर आपने जिन स्वर लिपि बनाते हैं तो इसन पारंपरिक राग कर पूरा उकर में दस्तावेजीकरण के साथ चली कि खाली ऐसे आपने बनाए दबाते हैं? नहीं, दस्तावेजी के साथ दिखी हूँ पूरा गीत भी रही ऊपर? गीत का नीचे नोटेशन रही। अच्छा, नोटेशन में जैसे सारे का प, हाँ, ध, नि, हाँ, स, ई का हाँ, रूप हाँ, रही। हाँ, हाँ, उकर रूप रही नीचे, अच्छा। गीत कर नीचे उकर रूप रही। एक गीत और हमके बहुत पुरखा मन गावत रहे, हमरे करे कोनो गांव घर में गावे ना, हम पूरा गीत नहीं जाने लेकिन दो कड़ी हम आपने बता दी, उके आपने बतावे कि का हमरा का नागपुरी का क्षेत्र कर के कि कहीं से प्रभावित हुई है, आपने के ध्यान देवे। चूंकि हमरा बातचीत करा थी तो दुयो चीज आवे के चाहिए। इहे अनंत राखु शरण अब तो जीवन हारे, हे अनंत राखु शरण अब तो जीवन हारे। ये महाभारत कर कथा है, सुने मावेला कि गज और ग्रह, हाथी और मगरमच्छ युद्ध करे ना, और युद्ध करते करते जब हाथी ऐसा हुए कि जंगल में चरत रहे, पानी पिए अपन परिवार से आवेला, और पानी पिए के दौरान हाथी के जे मगरमच्छ है से धर लेवेल ग्राह जी है, उनका भीषण युद्ध होएला। युद्ध करते करते हार जाएला, हारे के लागेला हाथी, तो देखे पीछे तो मुड़ के तो कोई आदमी कर दिसत न है, अपन परिवार का सब चल गए। तब वो कृष्ण के विनती करत है, और हमार कर कीर्तन भजन मन में चाहे गांव घर में गावत रहे बापन भी, हम पूरा गीत तो अच्छा से नहीं जाने लेकिन जे सुन सके दो कड़ी। और ये नागपुरी का ही रूप हम पालित, हम सोचली का के आपने से पूछे के चाहिए, क्योंकि आपने के बजाय न तो आपने की जानकारी भी हुई। हे अनंत राखु शरण अब तो जीवन हारे, हे अनंत राखु शरण अब तो जीवन हारे, अब तो जीवन हारे प्रभु अब तो जीवन हारे, हे अनंत राखु शरण अब तो जीवन हारे। ई चार पहर युद्ध कियो जल के मझधारे, हे अनंत राखो शरण अब तो जीवन हारे। तो ई गीत के हमरे बहुत सुनर, बहुत आनंद, बहुत मार्मिक। ये सब गीत जो है ने, हम्म ये सब जब एखनो प्रचलन है गांव घर में, वो कीर्तन मन में सब गीत के आदमी यूज करत रहे, गावत रहे, एखनो गांव में होवेला। तो इकर का राग में है कि ऐसे खाली वो नहीं आनंद नहीं, के ई लिए? कीर्तन कर पच कर ई सब गीत है के। अच्छा। जैसे हमरे नागपुरी क्षेत्र में भी केकरो घर पूजा पाठ होलक या कुछ घर उड़ी होलक, चाहे आज कीर्तन करे कहीं मंदिर में भी कहीं कीर्तन उर्तन होवेला, तो नागपुरी समाज में ई सब भजन के भी जोड़ल जाए है कीर्तन में। अच्छा। लेकिन आप धीरे धीरे ई सब के छोड़ के अब नागपुरी राग रागनी बटे उ मन भी जात है। पारंपरिक राग बटे। हाँ, कीर्तन में भी रोड के बहुत जगह एक दिन रोड के पता थी रातू कर बगल में ही कोई मंदिर में कीर्तन होत रहे और कहाँ से आ रहे हैं कीर्तन करे लेडीज में हम तो नहीं जानम, लेकिन सुनली हम रात के रात भर नागपुरी कर एकदम बहुत सुंदर सुंदर राग रागनी कुमार कीर्तन में गावत। एक तो हमार गांव कर बताए के चाहिए कि हमार गांव कर जे महिला मन माए बहन मन है सेवन इस क्षेत्र में नहीं बहुत जगन जाए ना, बहुत प्रसिद्ध है पारंपरिक राग गीत बन के गाए गाए के, मतलब पारंपरिक राग में हाँ, भजन तो करे पहले जे हो सकेला अपने वो बन के भी देखो भाई। हाँ, कहीं देख हुए हो तो बहुत उसन है। आप ज्यादातर नागपुरी राग के ही आप जोड़े प्रयास करत है। कहीं कहीं पहले तो खाली ढोल में ही काम चलत रहे कीर्तन में, हाँ। लेकिन आप मांदर भी कहीं कहीं मांदर झांझ मने हाँ, देखिए सब रखत है, मांदर उंदर सब रही बढ़िया। हाँ, हाँ। तो आनंद और बढ़ जाते हैं और खुशी होता है कि नागपुरी में भी अति कीर्तन में भी अगर नागपुरी राग रागिनी के जोड़ के तो ओहो माध्यम से अगर ये बाचे तो जरूरी अच्छा है। बात है। हाँ, चूंकि परंपरा संस्कृति तो हर चीज से काहे कि कीर्तन में देखो, कीर्तन में छुआ जनाना मर्दाना बूढ़ा सभे तरह का आदमी रहे रहा है ना, तो अगर हुआ राग रागनी अगर कीर्तन के माध्यम से भी अगर ये बाचे हाँ। तो भी ठीक है। चूंकि कीर्तन में तो लाउड स्पीकर भी चले, हाँ, तो सब जगह फैली फैली और हुआ जो रहे तो उके झोंके भी तो है उनके, हाँ। सुनने के नखे ना कीर्तन में खाली। हाँ। तो कीर्तन में अगर भी सब राग रागनी के जोड़ल जाए तो ई के बचा कर उ भी एगो तरीका, अच्छा तरीका, अच्छा तरीका है। मतलब बेहतर तरीका है। तरीका है कि माने हाँ। कीर्तन का है कि उ जैसे उठाए है वैसे हमके भी उठा के सेम राग टूटे के नहीं चाहिए। हाँ। ई नियम है वहाँ। कीर्तन में, हाँ। चुप नखे रहे। हाँ, हाँ। तो हो सके ओकरे आधार पर गीत भी सीख हाँ, जावे। तो राग भी सीख जावे तो एगो ई बढ़िया प्रयास है। प्रयास भी अच्छा प्रयास है। और हमारे गांव में बताए चाहिए कि हमारे गांव में कई तरह का कीर्तन मंडली, 3-4 गो कीर्तन मंडली हो जाएला। पुरुष मने, बूढ़ा मने, छुआ मने, छोटा छोटा छुआ मन बजाए सीखे गावे ना, जनाना मन बहुत जगन जाए ना हर जगन। तो एक हमरे कर भी और आजकल देख लो कि पारंपरिक गीत संगीत कर आधार पर तो आपने भी सही कहले कि कर ई भी एक बजाय कर हाँ। माध्यम हो सके। अच्छा चलो, एगो भरत नायक का बहुत प्रसिद्ध गीत है, आगे पिया सलाह देली गुलवारी राग है, हाँ। ओकर एगो धुन आपने के सुनाए, सुनाओ सुनाओ। आनंद ही ले जाए। अच्छा, इकर संगे संगे आपने कौन कौन वाद्य यंत्र बजाए? देखो, इकर संगे संगे तो हम तो कहली नहीं, पहले तो हम मांदर तो बजाते गावत रही, तो हाँ। गावे कर भी आइडिया हमके है और मांदर तो बजा ली, फिर इके सीख ली, ओकर बाद इकर बाद बांसुरी के भी थोड़ा बहुत हम बजाए ले ना। बांसुरी बजाए, हाँ, खूब प्रयास कर ली कि भाई सीखे के चाहिए। हाँ। और एगो और हमार ख्वाहिश है, दो गो हमार ख्वाहिश है, सारंगी और सहनाई के भी सीखे सीखे कर। पैड उड तो बजा ही लेवत। हाँ, वो तो रिदम पार्ट के तो मांदर बजा ली, तो रिदम पार्ट हाँ, तो बजा ले। तो सारंगी और सहनाई, सहनाई दो आपने। गो साज के हमके सीखे के सीखे मन इच्छा है कि हमके सीखे के चाहिए। चलो, और अगर ले प्रयास भी, अगर प्रयास भी है कि भाई उनके भी हमके जाने के चाहिए। बहुत सारा बातचीत हुआ थे और आप तो बहुत देर से हमरे बातचीत भी करते थे, अब आखिर बटे हमरे पहुंचा थी। कोई ऐसा बात जो आपने बताया चाहे जे छूटा थे, छूटे तो बहुत सारा छूटा थे, लेकिन ऐसा जे जे के आपने लागल कि के बताए के चाहिए। बात तो सब बहुत छूटत है और उसन बोलब हमके लागेला कई दिन लागे, कई दिन लागे, इतना अंदर है। हाँ हाँ। लेकिन उसन छूटत रखे। हम तो यह कहब दर्शक मन से और कलाकार मन से कि भाई हमन के राग रागनी जे है से के बजाए के चाहिए और अपन छुआ मन के चाहे घर परिवार में सब कोई के कुछ ना कुछ वाद्य यंत्र रखे के चाहिए। और बेशक छुआ मन के इंग्लिश मीडियम में पढ़ाओ लिखाओ अच्छा बात है, इंजीनियर डॉक्टर बनाओ, लेकिन कम से कम तनी मनी गीत संगीत कर भी जानकारी उनके होवे चाहिए। ये हमार सोच है। बिल्कुल उन्हें लगाओ थोड़ा बहुत, हाँ होवे चाहिए। हाँ, और संगीत तो ऐसे भी अगर जैसे एक आज के आधुनिक दौर में आदमी इतना मानसिक तनाव से जियत है नहीं कि कम उम्र में देखो हार्ट का बीमारी, ब्लड प्रेशर, शुगर, ये सब कहीं कहीं चिंता से होएला और संगीत से तो सारा चिंता दूर हो जाए। नहीं नहीं, एक तरह से हमें कर सत्संग है के। हाँ, नागपुरी राग रागनी कर आनंद सत्संग से कम न थे। ये हमरे महसूस करीला। बिल्कुल। के जे आत्मसात करी से जाने कि ई का चीज है। क्या पूर्वज मन आइंदे इसके नहीं बनाए रहे, वो भी कुछ सोच समझ के समय समय आधारित राग रागनी बना लें तो उस समय भी दुख तकलीफ उम्र के रहे, ई सब बात नहीं की, लेकिन उमन ओहे राग रागनी के अपन आत्मसात करके और अपन जीवन के पार करना। अच्छा, आपने बजाए ना आधुनिक और पारंपरिक दुयो बजाए ना, एखन कर दौर कर में तो आधुनिकता का प्रभाव ज्यादा बढ़े तो आधुनिक छुआमन मांग बहुत ज्यादा करें, आपने के दियो में से कौन में आनंद लागे बजाए को? हमके तो जे हमर नागपुरी राग रागनी जे पूर्णा, हाँ, ओकर ताल मात्रा राग में जे आनंद है वो हमके आधुनिक में दूर दूर तक नहीं मिलेला, नहीं मिली, ओकर में सवादी नहीं। लेकिन जैसा समाज का डिमांड है तो अपने समाज का डिमांड के हिसाब से अब करे के पड़ेला, करे के पड़ेला का। लेकिन वो भी तो जरूरी है नहीं, आधुनिक तो जरूरी है। हाँ, जरूरी है, एकदम जरूरी है, लेकिन हम तो आनंद मतलब लड़के इके हम लागे। हाँ, नागपुरी राग रागनी। चलो बहुत अच्छा। और एक चीज और हम पूछे के चाहिए कि जब ये नोटेशन वाला जो काम कर रहे थे आपने स्वरलिपि वाला, तो भविष्य में के किताब रूप में लाने में जिसके समाज में भी प्रचारित प्रसारित हुए, और हम चाहिए एक चीज और आपने से कि अगर कोई छुआ मन सीखे के चाहे ना तो आपने जरूर वो मन के सिखाए के चाहिए। और चूंकि गुरु आपने गुरु हो गए तो छुआ मन सीख गए तो आपने का नाम भी दूर दूर दराज तक बढ़े। अच्छा, एखन तक कुछ सम्मान मन में बेटा है का? छोटा मोटा तो मतलब वो तो होते रहेला, लेकिन उसमें कुछ बड़ा सम्मान सरकारी चाहे कोई सामाजिक संस्था से, जैसे कोई सामाजिक संस्था हो गया सरकार उसमें कुछ नहीं, खाली कार्यक्रम में भारत सरकार झारखंड जे प्रोग्राम में रहता होला, हाँ, वो सब जे है। हाँ, चलो एखन तो अपने कर कार्यक्रम मन चलते रहेला और जल्दी ऐसा उम्मीद है कि आगे आने वाला समय में और आपने दिन दुगुनी रात चौगुनी तरक्की करें नागपुरी संगीत का और आगे लेके चलाएं। जाए से पहले एकाएक धुन हम और सुनब। कौन राग के सुनब कहो? अपने सबसे आनंद अपने के कौन में लागेला? देखो हमके तो अपने करके तो हम सबके जते के सुनत ही हमके लागत है कि हम सुनते जाओ। हमके देखो सब राग प्रिय है। हाँ। कोई राग ऐसा न कि जेकर में आनंद कहे के मतलब कोई माए के अगर पूछल जाए कि तोर कौन बेटा बेस तो हाँ। कौन के कोई से वाला बात है। तो सब राग मिलकर हाँ। बहुत सुंदर है। खाना पर के वो जोधरा सुनाए दे थी। बिल्कुल बिल्कुल सरहुल कर है तो हाँ जोधरा भी इको में बहुत वैरायटी है। तो ये तो हके एक्चुअली आदिवासी का पर्व साधारण मन के भी पर्व, लेकिन इकरो में राग नागपुरी कर बनाला पूर्वज में। हाँ, और दूसरे से प्रभावित भी हुए। इकरो भी का तरीका है। हाँ हाँ, तो ओके वो हाँ, और अगर बोल भी होवे तो दो कड़ी उकर बोल भी है। हाँ हाँ, कोई दिक्कत नहीं। ई गमछा में भुजा बांध के, धीरे से चलबे रे रसिका, बांस बूटा टंगा झल के। धीरे से चलबे रे रसिका, बांस बूटा टंगा झल के। काट काटे गेली रे तिलैया माल, गमछा में भुजा बांध के। धीरे से चलबे रे रसिका, बांस बूटा टंगा झल के। बहुत और है इसमें। और ऐसा गीत कर बोल जो हमरे कर जो जीव जिंदगी से जुड़ल, चाहे वो अच्छा बहुत सारा गीत में देखा कि खाए पिए कर रहन सहन नहीं, सब नहीं। चर्चा पूर्ण हमने कर नागपुरी पहले का राग तो पूर्वजन बनाना है, लेकिन गीत भी बना ले नहीं तो सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक स्थिति, प्रकृति का समावेश करके उस समय का रचना करना है कवि मन। एक गीत हमके याद आवे कि एक जगह हम कार्यक्रम में जा रही से भाषणबाजी वाला कार्यक्रम रहे, तो हमके बोले कर मौका मिला कि हमें कल्चर के बारे में, झारखंडी कल्चर के बारे में और यहाँ के रहन सहन खान के बारे में। तो हम दो चीज का चर्चा करें। एक जानकी देवी गावत रहे कि हके हमें हकी नगपुरिया रहो रहे बंगला हमर कुरिया से हके नगपुरिया, पिए पानी हब कुरिया, डूबे नाथक नथिया से हके नगपुरिया। हमरे का जीवन रहन सहन से और एगो पेड़ पौधा से कि आवर अरे आवर तोहे औरा जो विजेता डारी के छोड़ आवरा पते में फरल तो सब जितना लोकगीत जे बनलक ना, हाँ हाँ वो सब लोग कहते तो समाज से जुड़ल, प्रकृति से जुड़ल, दुख दर्द से जुड़ल लोकगीत में कोई प्रभाव, हाँ, समस्या से जुड़ल, उकर निदान कैसे होगी, उस सब कर भी रचना बहुत मिलेला। मिलेला और उकर में परंपरा भी पता चले। हाँ, परंपरा। और उकरे आधार पर हमरे कर जे साहित्यकार मन होला, जे गीतकार मन होला, गीत लिखले, जे गायक मन गाले भी, बहुत सारा आधुनिक गीत मन में भी देखी ले, जैसे एक कैसे हमरे कर कितना आनंद पूर्वक रिश्ता भी है, जैसे सबक गुया गोरे नार मोर गुया करिया रे, कितना मार्मिक है, कितना अच्छा आनंदपूर्ण है कि हमरे कर यहाँ कर जे रिश्ता है से कर भी। तो हमरे कर नागपुरी संगीत में बहुत ही आनंद पूर्वक रूप है, बहुत शालीनता है, लेकिन समय का साथ अश्लीलता का रूप भी आवत है, वो सब से थोड़ा सा हमरे के बातचीत ऐसा लागेला काले कि जे शालीनता के बनाए हमरे का पुरखा मन चल रहे, चाहे हम सिर्फ पारंपरिक कर बात नहीं करत ही, पारंपरिक कर संगे संगे जे आधुनिक गीतकार मन भी जे रहे या हैं से मन कर पुराना गीत मन के देखल जाए तो इतना शालीनता है, लेकिन एखन उकर क्षरण हुआ थे थोड़ा सा। नहीं, एक चीज और है, जैसे हम कहे चाहिला म्यूजिशियन भाई मन से भी हमारा अनुरोध है कि ठीक है आधुनिक बजाऊ गाऊ दिक्कत रखे, लेकिन पुरना ताल मन जे है उके जानो ऑन स्टेज में ना बजाऊ। कहीं कहीं हम देखिला कि डमकच राग चलत है, आधुनिक गीत कर बीट बाजत है, तो रिदम कर हानि हो जाए सन में, वो रिदम तो विलुप्त हो जाए ना। तो रउरे अपन काम करू ना कि जे पुरना चीज जैसे के बगड़ाऊ भी नहीं, सीखे के प्रयास करू के। हाँ, सीखे के प्रयास करे के अगर अग्नि चलत है तो रउरे परफेक्ट अग्नि ताल के बजाऊ, अगर दोहरी डम के दोहरी डम के ताल के बजाऊ, आधुनिक बजाए से रोक के कोई मना नहीं करत है, नहीं रोक नखे, वो तो रोक के करू नखे, लेकिन उ के ना बगड़ाऊ, उ बगड़े के नहीं चाहिए। नहीं देखो रूप तो दो है, ये है तो आधुनिक हुई, पुराना हुई, हमरे एक आधुनिक के भी लेके चले गए, पुराना के लेके चले गए, लेकिन इतना भी शालीनता नखे खोए हाँ हाँ कि हम इकर चक्कर में उके बिगड़ा न बिगड़ा दो। हाँ, तो अपने कर कहे कर मतलब ये है, हमरो ये चाहिए कि जे हमरे कर पुराना कलाकार मन जे 400 साल कर इतिहास है, आखिर आज नागपुरी संगीत जेकर में खड़ा है कहीं न कहीं वह मन कर योगदान से, तो वो जे चीज अलग उके भी सीखे के चाहे, प्रयास करे के चाहे, जरूरी नहीं कि हमरे हमरे बताए वाला के है, लेकिन कहे कर मतलब कि एगो चीज तो लागे कि चूंकि बेहतर चीज समाज में आवे, हाँ। और दूसर की आधुनिक जे रचना मन आवत है सिकर में भी थोड़ा शालीनता आवे तो और अच्छा, और अच्छा है, हाँ। चूंकि इतना आदमी मन जैसे लिखल है और इतना शालीनता भरल गीत मने है नहीं, शुरू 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 इकरो में इतना अश्लीलता नहीं रहे आधुनिक में, वही चीज हम कहते आप इस ये मत दौर के बनाए ले पहले कर बाहरी प्रभाव कुछ कुछ आधुनिक गीत पहले का भी बहुत सुंदर है, बहुत अच्छा वही चीज तो चर्चा कर रही थी, जैसे कि सबक पिया गोरे, मोर बिया तो करिया हुआ वो तक सब। ठीक है। तो लेकिन इके समझे के पड़ी हाँ। हमरे समाज के, नहीं तो गलत एक मैसेज चल जाए हाँ। कि नागपुरी संगीत चूंकि आदर्श के लिए जाना जाएला हाँ और आदर्श कर चलते एकर बहुत प्रचार प्रसार भी हाँ है। हाँ हाँ तो हमरे क्योंकि बनाए के रखे के भी चाहिए। आप विदा अपने से ले भी जाए से पहले एक छोटा सा फिर धुन और फिर खत्म। कौन धुन के सुना तो बोलो। नागपुर करकोरा नदी नाला टका, क्योंकि पारंपरिक ना लगे लेकिन आधुनिक रूप में भी के बहुत पसंद है। बहुत सुंदर। और ये तो हमके लागल कि जब भी पद्मश्री मधु मंसूरी संगे आपने कार्यक्रम करे होंगे जी जरूर बजाया होगा। बहुत बार इस गीत के बजा ली, बहुत बार गीत अब उतना याद नहीं है कितना बार हमने बजाया होगा स्टेज में सब। तो जब उनकर कार्यक्रम हो तो ये गीत उनकर परफेक्ट है। अब देश भर में आपने घूम हुआ मैक्सिमम जहाँ नागपुरी क्षेत्र है। हाँ हाँ, आसाम, आसाम गेली, बंगाल, हाँ आसाम बंगाल जो कहो, उड़ीसा छत्तीसगढ़ में तो जाइए, उड़ीसा छत्तीसगढ़ तो हमने विदेश जाकर मौका नहीं मिला। विदेश नहीं मतलब दिल्ली तक हमरे कार्यक्रम कई कई। चलो बहुत अच्छा, बहुत अच्छा। और पारंपरिक गीत के संगे संगे आधुनिक गीत संगीत के भी लेके आपने चलत है और भी बातचीत हमरे भविष्य में फिर करब आपने से, क्योंकि हम चाहिए कि आपने का जो स्वर लिपि है कभी मौका मिली तो हम ओकर पूरा डिटेल से बात करब। अगर डमकच है तो अपने गाली तो के कैसे स्वर लिपि कैसे बजा ली, छुआ मन के काम मिली, उकर पे भी पूरा डिटेल्स करब। और आपने से बातचीत करके बहुत ही आनंद लागत रहे, बहुत आनंद आवत है कोनो। और नोटेशन जब बाजत रहे, जब संगीत आवत रहे तो लागत रहे सुनते जाओ, इतना मधुर और इतना आनंद पूर्वक कि कहे कि नहीं। और आपने इतना मेहनत से सीखा था, हर आदमी से सीखे कर प्रयास कर लें। आपने हम सलाम करीला, संगे संगे ये भी उम्मीद करीला कि जे आपने कर जे स्वर लिपि वाला है हर वो राग के छुएं जे राग हमरे कर पारंपरिक इखन तक बाचल है, जेके आपने हमरे सब समाज में जाना है। अगर नहीं भी जाना थी तो जहाँ से भी मिलत है आपने के प्रयास करे चाहिए, वो के नोटेशन अगर आ जाए तो एक जगह वो इकट्ठा रहे और खुला, आपने जैसा कहला कि खुला रही उकर में अपने हिसाब से ढाल सकें, चूंकि पारंपरिक चीज के बांधल नहीं जा सके। तो बहुत ही अच्छा एक प्रयास आपने कर है और हम आगे समय चाहिए कि ये दूर दराज तक आदमी तक पहुंचे और हर कोई के जाने। आज कर हमरे कर बातचीत कैसन लागल सुरेश दास से, चूंकि बहुत पारंपरिक गीत के संगे आधुनिक गीत संगीत कर भी जानकार आदमी है और मांदर ढोल नगाड़ा ये सब तो बजाबे करे ना, पारंपरिक कर संगे संगे जे आधुनिक वाद्य यंत्र मन है, जे विदेशी वाद्य यंत्र है, सेकरो सुंदर प्रयोग कर रहे हैं पारंपरिक गीत संगीत में बजाए ना। इनकर से हमरे कर बातचीत कैसन लागल, आवे वाला समय में स्वर लिपि बनात है, हमरे चाहिए कि वो आवे वाला नागपुरी समाज का और दिशा देवे, यही उम्मीद और विश्वास के साथ आपने मन से विदा मांगा थी। आपने कर संगी योगेश कुमार महतो, तब तक लागिन जोहार। दादा आपने के बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। जोहार, जय हिंद।